नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि अनु प्रधानया पाखें दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। झी सदां थें थौं थ्व खँल्हाबल्हाया ज्याझ्वः झ्वलय् थौं वरिष्ठ फोटोग्राफर व सामाजिक अभियन्ता श्री राजभाइ सुवालजु नाप झी खँल्हाबल्हा याये ज्यू। राजभाइ सुवाल धायेसाथं छिकपिन्त जिं छुं नं धायेमाली मखुत, ताकि वय्कः छम्ह सिनियर फोटोग्राफर, अले छम्ह झी नेपाल भाषा ख्यलय् न्हापांनिसें थःगु पलाः न्ह्याकाच्वनादीम्ह झी छम्ह वय्कः दाजु खः। वय्कःयात जिं लसकुस यानाच्वना। सुभाय्। ज्वजलपा दाइ, छितः यक्व यक्व लसकुस दु। छि थौंकन्हय् थ्व कोभिड अवस्थाय्, राजभाइ सुवालजु थौंकन्हय् छु यानाच्वनादीगु दु? दक्वसिनं न्हापा। थ्व कोभिड इलय् ला गय् धाःसा न्हापा चाहिँ थ्व कोभिड जूबलय्, नकतिनि नकतिनि कोभिड सुरु जूबलय् ला 20-25 दिन, 50 दिन तक लकडाउन टाइमय् सुरुबलय् ला एकदम आनन्दं द्यनाः न्हिच्छि न्हिच्छि टिभी स्वयाः बिते याना। अन 3 महिना, लगभग 50 दिन, 2 महिना कटे जू मजू थ्यंमथ्यं वःबलय् निसें चाहिँ अले आः थ्व यानाः छुं यानाः मजिल धयाः चाहिँ अले बिस्तारै प्लानिङ यानाः चाहिँ ज्या याये सुरु याना। व हिसाबं चाहिँ आः चाहिँ लकडाउन खोले जुइ धुंकाः कोभिड जूसां नं झीसं चाहिँ छगू चाहिँ सेफ्टी अपनय् यानाः झीसं यायेमाःगु छु छु खः धकं चिज अपनय् यानाः चाहिँ, झीसं फु चाःगु, फु गुलि गुलि फु उलि धकं चाहिँ यानाः चाहिँ झीसं चाहिँ थःथःगु चाहिँ ज्या चाहिँ यानाच्वनागु दु। फोटो खिचय् ज्या नं यानाच्वनागु दु। हजुर। मेहनत ज्या जुयाच्वनागु दु। थुसी झी आः थ्व नेपाल संवत् 1141 लसताय् यक्व यक्वस्यां थ्व झी नेवाः भाय्, झी नेवाः मितिया उपरि क्यालेन्डर पिकायु यानाच्वंगु दु। थुसी मेपिन्त सुनां पिमका, छिं थुसी थ्व ज्याझ्वःयात, थ्व क्यालेन्डर पिकायु ज्याझ्वःयात कन्टिन्युटी बियादिल। आः थ्व मेपिन्सं मदु, तर छिं चाहिँ थ्व कन्टिन्युटी बियादिल। थ्व चाहिँ, थ्व अवस्था चाहिँ छित गय् यानाः चाहिँ न्ह्याकादिल? अथे का, थ्व आः झीसं चाहिँ गय् धाःसा थ्व क्यालेन्डर पिकानाच्वनागु यक्व हे दँ दत, मखु ला। थ्व चाहिँ लगभग लगभग 20 दँ, 20 वर्ष जुयाः नं थ्व 21 दँ, 21औं वर्ष क्यालेन्डर थ्व थुसी पिहां वःगु जुल। आः थ्व 20 वर्ष तक निरन्तर पिहां वयाच्वंगु क्यालेन्डर चाहिँ जिके नं भतिचा मनं माने मजू थें, छु याये, थ्व दिकल कि हानं द्यू दितं तुं जुइ, थ्व दिके ला भचा जी मखु धयाः चाहिँ झीसं चाहिँ थ्वयात निरन्तर याये हिसाबं चाहिँ कुतः यानाः थ्वयात निरन्तर यानागु। अले जुन थुसी छिं क्यालेन्डर पिकानादीगु दु, त्यो क्यालेन्डरय् चाहिँ न्हापा लिपा जूसां झी मिस नेपालपिनि फोटो यक्वसिया झी मिस नेपालय् ब्वति कयादीपिं नं, मिस नेपालय् ब्वति कयादीपिं मय्जुपिं दु, वय्कःपिनि फोटो तयाः पिकानादी। आः थुसिया पति क्यालेन्डरय् चाहिँ झी अग्रजपिं, झीसं हनेमाःपिं, वय्कःपिनि चाहिँ फोटो तयाः छगू चाहिँ कोभिडया पति चाहिँ जुन सन्देश तयाः चाहिँ, उथु चाहिँ कन्सेप्ट चाहिँ गय् यानाः वःगु खः दाइ थ्व? थ्व चाहिँ गय् धाःसा आः झीसं थ्व नेपाल संवत्‌या क्यालेन्डर ला झीसं यानाः तुं च्वनागु हे जुल, मखु ला। आः थ्व यानाः चाहिँ गय् धाःसा न्ह्याबलें थ्व सुरुबलय् नं थें झीसं थ्व 20 वर्ष न्ह्यः चाहिँ न्हापा थुके चाहिँ छलफल यानाबलय् चाहिँ झी भाइराजा तुलाधर जुल, झी चाहिँ सुजीव बज्राचार्य, सुरेश किरण जुल, सुजीव बज्राचार्यपिं नं दु, अले अन रमेश स्थापितपिं जुल, वय्कःपिं दक्वस्यां चाहिँ झीसं चाहिँ थ्व क्यालेन्डरय् छगू चाहिँ छलफल यानाबलय् चाहिँ गय् क्यालेन्डर पिकायेगु धायेबलय् चाहिँ थ्व क्यालेन्डर चाहिँ थथे जुइमाल कि नेपाल भाषाया पति चाहिँ थ्व गुलि नं झीसं चाहिँ नेपाल भाषा चाहिँ सना जूपिं वय्कःपिं दक्वसितं कःघायेगु। अन चाहिँ नेवाः संवत्, नेपाल संवत्‌यात चाहिँ राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बीगु लागि चाहिँ थुलि चाहिँ छगू चाहिँ बांलाःगु चाहिँ छगू चाहिँ औजार धायेगु गय् धाःसा छगू टुल्सया कथं चाहिँ थुलि चाहिँ युटिलाइज यायेगु चाहिँ संकथं चाहिँ झीसं चाहिँ थ्व क्यालेन्डर चाहिँ सुरु जूगु जुल। अले सुरु जूबलय् चाहिँ झीसं गय् धाःसा थ्व झी नेपाल भाषाया ख्यलय् जुयाच्वंपिं, नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् धयाः जुलुस वनीपिं, झीपिं ला जुयाच्वंपिं ला जुयाच्वं हे जुल। मेपिं थ्व मजूपिन्त गय् यानाः आकर्षित यायेगु ले धयागु सवालय् चाहिँ झीसं उकिया लागि चाहिँ कम से कम थ्व, थुके चाहिँ भचा आकर्षक थौंकन्हय्‌पिं यङ जेनेरेसनतय्‌सं चाहिँ गय्‌पिं मनूत स्वइ ले धाःसा, इमिसं चाहिँ थःगु रोल मोडल थें ज्याःपिं, थःथें चाहिँ जूपिं एजयापिं, अज्याःपिं मनूत स्वइ स्वइ चाहिँ झीसं चाहिँ थुके चाहिँ मिस नेपाल धयागु लेभल चाहिँ गय् धाःसा एज ग्रुप चाहिँ झी 15-16 निसें कयाः चाहिँ 18, 20, 22, 25, 24, 25 तक चाहिँ थ्यनी जुल। अनि व एज ग्रुप धयागु चाहिँ मनूतय्‌सं यक्वस्यां स्वः नं स्वइ र मिस नेपाल धाःगु चाहिँ छगू ब्रान्ड आफै नं चाहिँ दक्वस्यां चाहिँ स्वये चाहे जुइ जुलिं चाहिँ झीसं चाहिँ थुके चाहिँ मिस नेपाल धयाः चाहिँ तयातःसा चाहिँ छगू नर्मल्ली चाहिँ थ्व ततःधंगु ब्रान्डतय्‌सं नं, ततःधंगु कम्पनीं नं मिस नेपालपिं तयेमाल धाःसा यक्व यक्व धिबा माः। तर जि नं, जि आफै थः हे नं अफिसियल फोटोग्राफर मिस नेपालया जुयाच्वंगु जुलिं चाहिँ थ्व मिस नेपालय् चाहिँ झीसं चाहिँ थ्व चाहिँ, झीसं थ्व मिस नेपालयात रिक्वेस्ट यानाः चाहिँ हिडन ट्रेजरपाखें चाहिँ रिक्वेस्ट यानाः मिस नेपालया फोटो तयाः यानाच्वनागु जुल। अले थ्व अभियन्तातय्‌गु फोटो तयेगु थ्व चाहिँ कोभिडया बारे चाहिँ याःगु खँ चाहिँ गय् धाःसा जिं न्हापा 2 दँ 4 दँ न्ह्यः थ्व झीगु भुखाय् ब्वःबलय् नं 1115 जुन, झीगु आः थ्व 2015, 2072 साल थ्व झीगु तिथि झीगु कथं चाहिँ थ्व 1136, 1135, 1136 चाहिँ झीगु जुन भुखाय् ब्वःगु टाइम दु। व टाइमय् नं चाहिँ थ्व अभियन्तातय्‌गु थें चाहिँ झी अग्रजपिनिगु चाहिँ किपा तयेगु धयाः चाहिँ मतिइ यानागु खः। तर उबलय् प्र्याक्टिकल मजुल। सासा भुखाय् ब्वयाच्वंगु दु, मनूतय्‌त अन यंकाः फोटो खिचय् खँ मिले जुइ मखु, हानं गनं छेँय् छेँय् दुहां वनेमाःसा भचा ग्यानापु धयाः चाहिँ उबलय् चाहिँ थ्वयात चाहिँ क्वःछिलागु जुल। अले आः थुसी चाहिँ कोभिड नं जुयाच्वंगु दु, दक्वं छेँय् छेँय् च्वंगु दु धाःसा फोन याःसाथं छेँय् दक्वं दु, छेँय् फोन यात खँ ल्हात, जि छेँय् वये नि, थथे यानाः खिचे याये धयाः चाहिँ सल्लाह यानाः चाहिँ थ्व पिकानागु जुल। थ्वया नाप नापं अले कोभिडया मेसेज तयेबलय् चाहिँ छगू गय् धाःसा क्यालेन्डर धइबलय् झीसं छेँय् झुन्डे यानातयागु जुल। न्ह्याःसां म्हाःसां तिथिमिति स्वयेबलय् ला क्यालेन्डर स्वयेमाल। अय्‌जूबलय् चाहिँ थुके कोभिडया मेसेज नं तल धाःसा चाहिँ मनूतय्‌त चाहिँ थ्वया भचा अझ झीत चाहिँ झी नेवाःतय्‌त थुइ चाहिँ जुन कोभिड वइच्वंगु दु, वयात चाहिँ भतिचासां कन्ट्रोल यायेगुलिइ चाहिँ छुं थुके चाहिँ तिबः बी ला, ह्वःताः जुइ ला धयाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व यानागु जुल। यक्व यक्व सुभाय् दु, जुन थुसी पति झी अग्रजपिनिगु वय्‌कःपिन्सं मास्कया पति सिम्बलाइज यानाः यानादिल उकिया लागि एकदमै झीगु च्वछाये मखु क्यालेन्डर जूगु दु, एकदमै नमुना रूपय् वःगु दु। उकिया लागि दाइ यक्व यक्व सुभाय् दु। अले आः न्हापा लिपा जूसा थ्व क्यालेन्डरत झीसं आः जस्तै न्हूदँ खुन्हु झी बसन्तपुरय् फुक्क मुनाः अन चाहिँ झीसं कायेगु, अन चाहिँ यःपिन्सं अन न्यानादी, अले गन गन थः सतिक लाःगु स्टेसनरी पसःतय्‌सं न्यानादी दु। आः थुसी थ्व कोभिडया अवस्था जूगुलिं आः थ्व क्यालेन्डरत गय् यानाः डिस्ट्रिब्युट जुयाच्वंगु दु दाइ? आः जस्तै सुनानं न्यंसा गुलिपिन्सं, झी स्वकुमि भाजुपिन्सं थुसी क्यालेन्डर कायेगु दु कि मदु धकाः न्यनाच्वंगु दु। यक्वस्यां यक्व थाय् मथ्यंगु जुल। अले आः थ्व कायेत चाहिँ आः थ्व क्यालेन्डर फुक्क झी नेपाः देय् यंकं चाहिँ, नेपाः देय् यंकं चाहिँ थ्व क्यालेन्डर छ्वयेत अथवा नेपाः देय् झी नेवाःतय्‌सं अथवा सकल नेपाःमिपिन्सं चाहिँ थ्व क्यालेन्डर कायेगु लागि गय् यानाः व्यवस्थापन, बजार व्यवस्थापन यानाच्वंगु दु? थ्व चाहिँ गथे धाःसा झीसं थ्व क्यालेन्डर चाहिँ थुसी नं झीसं बसन्तपुरय् उखुन्हु चाहिँ मनू यक्व मवःसां नं बसन्तपुरय् नं तयाः चाहिँ थ्व क्यालेन्डर बिक्री वितरण चाहिँ अन जूगु खः, मखु ला। अन चाहिँ लगभग न्हापा न्हापा चाहिँ झीसं चाहिँ बसन्तपुरय् जक लगभग 800, 1000, 1200 तक क्यालेन्डर चाहिँ अन वनी यानाच्वंगुलिं चाहिँ थुसी चाहिँ 400 ति क्यालेन्डर चाहिँ अन बसन्तपुरय् चाहिँ डिस्ट्रिब्युट जूगु दु। अले नापं चाहिँ थुके चाहिँ झीगु थन यक्व पुलांगु झीगु पसः दु नि, झीगु नाति वज्र सफू। वय्‌कःया भिन्चा थन पवन हेम्बरी भाइ दु। वय्‌कलं चाहिँ अन भतिभति चाहिँ क्यालेन्डर बियाच्वंगु दुसा, अले झीगु थ्व नेपाल भाषा टाइम्स डिस्ट्रिब्युट यानाच्वंगु भाइ सम्म, पत्रिका पत्रिका झीसं बियाच्वनीगु भाइ सम्म विक्रम हेम्बरी व भाइनं नं यानाच्वंगु दु। अले देय् यंकं चाहिँ झीसं आः थ्व थीथी चाहिँ खलः पुचःपाखें चाहिँ कोअर्डिनेट यायेत झीसं चाहिँ थ्व रत्नकाजी नं चाहिँ झीत कोअर्डिनेट यानाच्वंगु दुसा, झीसं चाहिँ थ्व क्यालेन्डर चाहिँ आः झीसं ख्वपय् लागि अलग्गै ख्वपय् नं बियाच्वंगु दु, किपुली लागि किपुली नं अलग्गै बियाच्वंगु दु। व हिसाबं झीसं डिस्ट्रिब्युसन चाहिँ कम्प्लिटली वनाच्वंगु दु धाःसा ज्यू। झीसं व क्यालेन्डर पेजय् छगू नं एड्रेस नं तयादीगु दु। न्हापा पुलांगु क्यालेन्डर स्वइके दःसा व क्यालेन्डर चाहिँ क्यालेन्डरया लागि स्वापू धयाः चाहिँ नम्बर तयादीगु दु। उकी कन्ट्याक्ट यानादीसां नं झीसं चाहिँ क्यालेन्डर थ्यंकाबी व्यवस्था याना। यक्व यक्व सुभाय् दाइ। आः थ्व झीसं नेपाल संवत्‌या झीसं थ्व क्यालेन्डर झीगु छगू जक केन्द्र, छगू नमुनाया रूपय् चाहिँ थ्व झीगु हलिमय् झीगु नेपाः देय् यंकं वयाच्वन। अवश्य नं स्वकुमि भाजु मय्जु झीगु फेसबुक लाइभ स्वया, हजुर। आः थ्व ला जुल थ्व झी क्यालेन्डरया लागि झी जुन व्यवस्था यानातःगु दु, झीसं कायेत, अले सुं न्हापां थ्व क्यालेन्डर मथ्यंसा व न्हापा पुलांगु छगू नम्बर, यदि छिकपिनिगु क्यालेन्डरया नम्बर अवश्य दु, व नम्बर स्वयाः चाहिँ झी राजा सुवाल दाइयात फोन यानादिसा व क्यालेन्डर चाहिँ झीसं अवश्य दइ। आः भचा झी जस्तै राजा सुवाल दाइ एज अ फोटोग्राफर रूपय् झी फुक्कसियां म्हसीकाच्वंगु दु। आः झी पछि थ्व जुन थ्व कोभिडया अवस्था, झी देय् च्वंपिं फोटोग्राफरतय् अवस्था, अले झी व कोभिडं यानाः झी फोटोग्राफरतय्त गय् चाहिँ इम्प्याक्ट परे जूगु दु, थुकिं चाहिँ झीत गुलि तक ल्यूने ह्वानाच्वंगु दु दाइ? आः कोभिडं यानाः ला झी फोटोग्राफर जक मखु, देय् न्यंकं, हलिं न्यंकं हे दक्वसितं थुकिया चाहिँ लिच्वः ला लाः हे जुल। उकिं नं झी फोटोग्राफरतय् ज्या धयागु ला, झी चाहिँ मेपिन्थाय् चाहिँ वर्क फ्रम होम धयाः चाहिँ छेँय् च्वनाः ज्या यायेगु जुन दइ नि, फोटोग्राफरतय् चाहिँ वर्क फ्रम होम धयागु दइ मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ वर्क फ्रम होम यायेगु धयागु छाय् धाःसा फोटो खिचे यायेत ला झी फिल्डय् वनेमाल, मखु ला। आः थ्व ला झीसं चाहिँ छगू टक प्रोग्राम यायेगुलिं कम्प्युटर क्यामेरा चाहिँ झीत खिचे यानाः चाहिँ झी पिहां वनाच्वंगु जुल। आः झीसं छुं नं सिनरी निसें कयाः छुं नं घटना दुर्घटना हरेक चिज चाहिँ किपा कायेमाल धाःसा चाहिँ झी चाहिँ छेँय् नं पिहां वनेमाःगु जुलिं झीत ला एकदमै थुकिं चाहिँ प्रभाव लात। पहिला ला न्हापां सुथुसी चाहिँ झी एकदमै व कोभिड उपति सुरु जुइ साथ कि झीसं चाहिँ थन पेन्डेमिक चाहिँ घोषणा याये साथ कि थन चाहिँ लकडाउन जूबलय् यक्व हे मनूत पिहां वने मखन, पिने नं वने मखन। अले वइ नाप नाप चाहिँ गय् धाःसा ततःधंपिं गुलि नं फोटोग्राफरपिं दु। सिन सिनरी ल्यान्डस्केप खिचेपिं फोटोग्राफरपिं नं पिहां वने मखन, फ्लाइट मरु, गाडी चले मजू, व मजू, थ्व मजू जुयाच्वंबलय् चाहिँ समस्या चाहिँ झीत यक्व हे जुल। आः इभेन्टया स्वःसा, वेडिङ फोटोग्राफी याइपिं पासापिनिगु स्वःसा चाहिँ इभेन्ट जुयाच्वंगु मरु, पार्टी प्यालेस आःतक स्वीकृति ब्यूगु मदुनि नेपाल सरकारं। अन वया चाहिँ व हिसाबं स्वयेबलय् चाहिँ झी मेमेपिन्त स्वयाः चाहिँ फोटोग्राफरतय्त चाहिँ यक्व यक्व चाहिँ थुके चाहिँ लिच्वः लाकाच्वंगु खँ। हजुर, अनुप। आः थ्व अवस्थाय् चाहिँ दाइ झीसं आः जस्तै दाइ छम्ह झी फोटोग्राफी या झी जिमि ला अग्रज हे, झीपिं केन्यापिं निगू ला दाइ अग्रज हे, छाया छवि थें खः। आः झीसं चाहिँ झी फोटोग्राफरतय्सं चाहिँ छु यायेमाः थें च्वं दाइ? थ्व अवस्था त जस्तो वेडिङ खः धाःसा, थ्व वेडिङ सिजन खः, वेडिङ अवस्था चाहिँ आः छुं हे थःगु वेडिङ अवस्था चाहिँ आय स्रोत एकदमै वइपट्टि इन्कम त सोर्स त बन्द जुयाच्वंगु दु। थ्व अवस्थाय् चाहिँ झीसं अल्टरनेट ज्यात गथे यानाः याःसा जुइ, झी फोटोग्राफरतय्त च्वय् थकायेत चाहिँ छु याये माः थें च्वं दाइ? दक्वसिबें न्हापा ला गय् धाःसा थ्व पेन्डेमिक ला दक्वसित हे जूगु जुल। झी फोटोग्राफरपिन्त जूगु असर थःगु थासय् दक्वसिबें मध्ये तसकं हे असर जूगु जिं खनाच्वंगु ला थौंकन्हय् एयरलाइन्स बिजनेस दक्वसिबें मध्ये ग्यानापुके जुयाच्वंगु दु। छाय् धाःसा हवाईजहाज धइगु ला व दक्वं हवाईजहाज चाहिँ न्हापा उखुन्हु जुन लकडाउन यक्व जुयाच्वंगु टाइमय् व हवाईजहाज धइगु उडे जुइत दय्कातःगु जुयाः चाहिँ 70% हवाईजहाज चाहिँ आकाशय् दइ, 30% जक एयरपोर्टय् दइ। 30% नं व नं 25% जक एयरपोर्टय् थाय् दइ। वइसिया अप्वः थाय् धइगु एकदमै थाकु। व हिसाबं चाहिँ 70% प्लेन हवाईजहाज चाहिँ एयरपोर्टय्, प्लेन आकाशय् ब्वइच्वनेमाःगु प्लेनत दक्वं बँय् च्वंबलय् चाहिँ ग्राउन्डय् जक ह्यान्डल यायेत गुलि थाकु जुयाः चाहिँ हवाईजहाजत दक्व दक्व हे घाटाय् वन। आःतक संसारय् गुबलें घाटा मजूगु हवाईजहाजं घाटाय् वन। व ला हवाईजहाज जुल। तर झी फोटो खिचय्‌पिं किपामितय् चाहिँ गथे ले धायेबलय् झीसं चाहिँ फोटोग्राफरतय् छगू बांलाःगु पक्ष नं छगू छु दु ले धायेबलय् थ्व टाइमय् चाहिँ झीसं न्ह्यागु चिज नं फोटो खिचे यानाः कलेक्सन यानाः तये फु। मखु ला। कलेक्सन याये धायेबलय् चाहिँ झीसं आः ल्यान्डस्केपय् जुल, झीसं चाहिँ थःगु छेँया जःखः सति थाय् गन छुं अय्‌याःगु छुं मोनुमेन्ट्स दु ला झी छाय् धाःसा झी थन काठमाडौंलय् येँय् च्वंपिं जुल, यलय् च्वंपिं, ख्वपय् च्वंपिं ला झीगु लागि ला थ्व बसन्तपुर, पाटन दरबार स्क्वायर, थ्व दक्वं ख्वप दरबार स्क्वायर धइगु ला एकदमै सति थाय् जुल। उलि अन जक सुथय्‌या, न्हिनय्‌या, बहनीया, चान्हय्‌या फोटो कलेक्सन यानाः च्वंसां नं छगू चाहिँ बांलाः कलेक्सन दये फु। अन वया चाहिँ बर्ड फोटोग्राफी दु, मेमेगु यक्व फोटोग्राफी दु। व जक कलेक्सन यानाच्वंसां नं झीत चाहिँ छगू चाहिँ लिपाया लागि चाहिँ छगू चाहिँ व फोटो नं मी फइ झीसं। आःया लागि ला झीसं भतिचा सह याये मालाच्वंगु दु, भतिचा पी हे मालाच्वंगु दु। नाप नाप मेगु छगू छु ले धायेबलय् जिं थ्व लकडाउन सुरु जुइ धुंकाः चाहिँ छगू छु याना ले धायेबलय् द चाहिँ छगू छु मति धाःसा थ्व टाइम धइगु चाहिँ छगू एकदमै युटिलाइज याये माःगु टाइम नं खः। छाय् धाःसा जुन किसिमं चाहिँ थ्व झीत चाहिँ थ्व कोरोना थ्व पेन्डेमिक चाहिँ झीत चाहिँ जुन समस्या बिल, व इलय् चाहिँ झी चाहिँ दक्व छेँय् छेँय् च्वनेगु अथवा पिहां वनेगु चाहिँ यक्व अवस्था मरु इलय् चाहिँ झीसं चाहिँ गुलि फु उलि चाहिँ झीसं न्हू न्हू चिज सय्‌केमाः। व धकाः चाहिँ झीसं छ्वये याना धायेबलय् जिं थःगु हिसाबं नं चाहिँ, जिं नं चाहिँ जिगु थःगु अफिसय् दक्व टिमयात, फोटोसप मसःपिन्त दक्वसित फोटोसप स्यनेगु छगू चाहिँ जुमय् तुं छगू फोटोसप अनलाइनय् तुं छगू व्यवस्था यानाबिया। थ्व नेपालया तःधंगु अर्गनाइजेसन नाप टाइअप याना। अनं वया चाहिँ झीसं चाहिँ व धुंकाः चाहिँ सिधय् साके प्रिमियरयागु, एडिटिङयागु व याना। अनं वया चाहिँ फोटोग्राफी गय् याना यायेगु उकिया ट्रेनिङ याना। अय् यानाबलय् चाहिँ जिमि चाहिँ लच्छि 2 ला 3 ला ला व फोटोग्राफी ट्रेनिङ नं वन छु। आः हानं चाहिँ झीसं चाहिँ बिचय् आः थ्व लकडाउन नं खुले जुल, ज्याभः यायेमाः ज्या भुतिका धइगु। आः हानं थ्व बिस्तारै चाहिँ हानं व ट्रेनिङ चाहिँ कन्टिन्यू याना चाहिँ थःम्हं थःत चाहिँ अपग्रेड यायेगु छगू चाहिँ बांलाःगु ह्वःताः चाहिँ थ्व वःगु खः छु। थ्व भिडियो मौका हानं गय् धाःसा मेमेबलय् ला झी फुर्सद हे दइपिं मखु। हानं यदि फुर्सद हे दःसा हानं खिचा थें का झी हानं। फुर्सद दु धाःसा, फुर्सद मदु धाःसा, दुसा, लाःसा, मलाःसा झी लिमलाः पजिक ब्याँय् जुइमाःपिं, फोटोग्राफर धइगु याःपिं हानं। अय्‌जूगुलिं चाहिँ झी चाहिँ गय् धाःसा व मेबलय् चाहिँ फुर्सद हे मदइपिं मनूतय्‌त चाहिँ थ्व चाहिँ थःम्हं थःत चाहिँ स्वयं चाहिँ थः चाहिँ अपग्रेड जुइगु चाहिँ थ्व ई नं चाहिँ छगू वःगु खः। आः हानं झी दाइत एक हानं दाइया बाल्यपन, कलेज कल्याण थ्व झी हानं थ्व विषय वस्तुलय् हानं खँ ल्हाये तिनि। राजभाइ दाइया पनि जुन झीगु मचाबलय्‌या समय थ्व चाहिँ गथे यानाः चाहिँ झी बिते यानादिया दाइ, गथे जुल खः थ्व? मचाबलय् जि भचा मछाः का भचा, मछाःम्ह पति, भतिचा ग्याःम्ह पति, अब मनूतय् नाप खँ ल्हाये माःसां ग्याः, मखु ला, मनूत नाप नाप लाये माःसां ग्याः, भचा अय् टाइपम्ह पति का जि चाहिँ मचाबलय् चाहिँ। भचा मनूतय् न्ह्यःने वने जुल भचा ग्याः का भतिचा। अय् टाइपम्ह चाहिँ जुयाच्वंम्ह पति मचा का। आः थ्व थें ग्याःम्ह पति, अले लिपा वया मछाःम्ह पति, फोटोग्राफर लाइनय् चाहिँ गबलें चाहिँ थःगु इन्ट्रेस्ट जुल दाइ? फोटोग्राफी याये न्ह्यः नं जि चाहिँ थीथी लजगा, थीथी चाहिँ प्रोफेसन चाहिँ जि यायां वया, मखु ला, यक्व हे प्रोफेसन त याना जिं। व याये धुंकाः चाहिँ फोटोग्राफी व चाहिँ गय् धाःसा, फोटो खिचे यात, फोटो खिचे याःपिं मनूतय्‌सं खन कि चाहिँ, ओहो, छं फोटो गय् बांलाः धकाः धाये सुरु याःसां चाहिँ जि बिस्तारै थ्व फोटोग्राफी मोडय् जुल। व हिसाबं चाहिँ जितः चाहिँ फोटोग्राफी चाहिँ याये वन धायेमाल का। मेपिन्सं तारिफ याःसा चाहिँ मनूतय् मस्त मचाबलय् नेचर वया जुइ नि। सुनानं छुं खँय् तारिफ यात, उकी हे फुरुंग जुयाः चाहिँ ओहो, थ्व ला गजब खनी का धयाः थःम्हं तुं दंग जुयाः चाहिँ उकी वंच्वनी जुइ। जितः नं अथे हे जुल, जिं नं थःम्हं तुं दंग जुयाः चाहिँ फोटोग्राफी चाहिँ बिस्तारै बिस्तारै याना चाहिँ थुके लागे। अले दाइ, जब दाइनं फोटोग्राफी सुरु यानादिल, अबलय् फोटोग्राफी व आःया फोटोग्राफी त गुलि तक पाः दाइ? अथे का, अबलय् फोटोग्राफी धयागु चाहिँ गय् धाःसा, थ्व थौंकन्हय् नौने, थ्व 2 दँ 4 दँ न्ह्यः फोटो खिचे याःगु तरिका व आःयागु हे झीसं चाहिँ गुन किसिमं चाहिँ झीसं फोटो खिचे व तरिका पाये धुंकल। थ्व चाहिँ गय् धाःसा थ्व चाहिँ दक्वसिबें मध्ये एकदम चेन्ज जुइगु चाहिँ टेक्नोलोजी थ्व फोटोग्राफी जुल। मेमेगु नं यक्व चिज त दु थ्व हे। जस्तो मेडिसिन जुल, मेडिसिन नं, मेडिकल के नं एकदमै चेन्ज जुल नि। थ्व फोटोग्राफी नं थ्व एकदमै चेन्ज जुल। थ्व फोटोग्राफी चेन्ज जुल गय् धाःसा सुरुबलय् चाहिँ न्हापा न्हापा नकतिनि नकतिनि अब सलंसः दँ न्ह्यः उकी खँ उकी बिचाः याये खःसा चाहिँ छपा फोटो काल धाःसा व फोटो चाहिँ ओरिजिनल छपा जक दय्के, डुप्लिकेट हे दय्के मज्यू। व नं कपी हे चाहिँ पोजिटिभ कपी हे चाहिँ खिचे ज्यू। अनं लिपा नेगेटिभ डेभलप जुल। अनं नेगेटिभ जुइसाथ छपा निपा दय्के जुल, स्वपा प्यपा मल्टिपल दय्के जुल। अनं चाहिँ साइज सेम जुइ जुल न्हापा। अनं वया चाहिँ थ्व चाहिँ इनलार्ज याःगु सिस्टम वल। अनं फोटो तपा यानाः दय्के जुल। वइसे न्हापा चाहिँ गपाय्‌पा फोटो माल, अपाय्‌गु क्यामेरा फोटो खिचे यायेमाः। अय् अपडेट जुल, ई जुल न्हापा। अनं चेन्ज जुजुं वया चाहिँ लिपा चाहिँ पब्लिकं चाहिँ 1888 चाहिँ पब्लिकं चाहिँ थःम्हं तुं फोटो खिचे याःगु चाहिँ सुरु जुल, कोडाकं सुरु याःसां चाहिँ। अले व धुंकाः चाहिँ पब्लिकया चाहिँ वइसे न्ह्यः तक साइन्टिस्टतय्‌सं फोटो खिचे, अनं पब्लिकया वल। व वये धुंकाः चाहिँ बिस्तारै बिस्तारै डेभलप जुजुं चाहिँ रिलवाला क्यामेरा चाहिँ पब्लिकया बजारय् रिल न्याये तये वल, न्हापा बजारय् रिल न्याये मदु अझ। अनं रिल न्याये तये जुल, रिल न्याये तत जुजुं रिल डिजिटल वल। आः थ्व डिजिटल वये धुंकाः नं चाहिँ जिं न्हापा न्हापा नकतिनि सुरु यानाबलय् चाहिँ रिलवाला बलय् सुरु यानागु जुल। अबलय् चाहिँ रिल न्याये, रिल तये, फोटो खिचे यायेबलय् नं ग्याग्यां नुगः स्यास्यां एक स्वस्वं व ग्वपापाखें फोटो धाधां स्वयेमाःगु अवस्था न्हापा चाहिँ। तर आः चाहिँ अथे मखु हला, आः चाहिँ डिजिटल जुल नि भचा अनं आः हानं डिजिटलय् नं DSLR धयाः हानं आः हानं मिररलेस वइच्वंगु दु। मिररलेस नाप नाप आः मेमेगु हानं न्हू न्हू टेक्नोलोजी वइच्वंगु दु। अले फोटोग्राफी चाहिँ एकदमै चेन्जिङ खः का, एकदमै तसकं तसकं हे याकनं याकनं हे व चेन्ज जुइगु चाहिँ थ्व विधा खः का। आः नकतिनि दाइनं, नकतिनि धयादिल कि डिफरेन्ट डिफरेन्ट चाहिँ दाइनं सिप स्यनादियो, डिफरेन्ट चाहिँ इन्ट्रेस्ट दु। जस्तै, जिं न्यनाकथं अनुसार दाइ गिटार नं थाइदी, संगीत नं म्ये नं हालेगु, अनं वया चाहिँ दक्वसिबें मध्ये चाहिँ थःम्हेस्यां हे लं सुया, थः नं फिया, थः परिवारत नं व थःम्हेस्यां सुया व सत फुकादिल। अनं वया चाहिँ छि प्याखं नं चाहिँ थःम्हस्यां स्यनाः प्याखं ल्हुइगु जुल, जस्तो भरतनाट्यम जुल, एकदमै अप्वः चाहिँ मिस्तय्सं प्याखं ल्हुइगु प्याखं नं दाइनं स्यना जुल। थ्व चाहिँ थ्व लाइनय् चाहिँ दाइनं गथे चाहिँ न्हापा झायादीगु खः? मखु, अथे का। जि मतलबलय् चाहिँ जि भचा मछाः बहःम्ह जूगुलिं चाहिँ जितः चाहिँ मेमेगु ज्या याये स्वयां लं सुइगु, स्वेटर थायेगु, अय्‌गु हे यः का छु न्हापा चाहिँ। अले लं सुइगु ज्या चाहिँ जिं सय्‌का, जिगु थःगु टिनएजय् जि 16 दँ निसें 19 दँ तक धायेमाल, 19 20 दँ तक। उलि चाहिँ दँ तक चाहिँ जि 7 दँ तक चाहिँ, 6 दँ 7 दँ 8 दँ तक चाहिँ जि थःगु लं थःम्हं सुया फी। अले स्वेटर नं थःम्हं थाना फी। अले अय्‌जूगुलिं चाहिँ लाकां लिकां नं गने छगू जुल जिं लाकां नं थःम्हं सुया न्याना। अथे चाहिँ जितः चाहिँ न्ह्यागु नं याये इन्ट्रेस्ट दु नि का, बिस्तारै गय् धाःसा जिगु मन भचा चञ्चल का, मनू चाहिँ सोझा, तर मन चाहिँ चञ्चल का, न्ह्यागु नं गुबलें छु याये मास्ति वः, गुबलें छु याये मास्ति वः, अय्‌जूगुलिं चाहिँ, अय्‌जूबलय् चाहिँ गय् धाःसा गुबलें छु, गुबलें छु, छु, छु चाहिँ यक्व हे लजगाः याये झ्वलय् चाहिँ जिं चाहिँ गिटार थाये नं स्यना, अले कलेज वनाबलय् चाहिँ जिं भोकल कयाः ब्वनागु जुयाः चाहिँ जितः एकदम म्युजिक एकदमै इन्ट्रेस्ट दु। अय्‌जुयाः जिं भोकल कयाः ब्वनागु जुल। भोकल कयाः ब्वनागु जुयाः चाहिँ जितः चाहिँ भोकलय् नं एकदमै इन्ट्रेस्ट का, तर चाहिँ गय् धाःसा न्हापांनिसें म्ये हालेगु तसकं इन्ट्रेस्ट। अले व जूगुलिं चाहिँ आः थौंकन्हय् जिं चाहिँ म्ये धमाधम हालाच्वनागु दु, रेकर्डिङ नं यानाच्वनागु दु। न्हापा नं चाहिँ जिगु ब्यान्ड नं खोले यानादीगु दु न्हापा चाहिँ। ब्यान्ड खोले यानाः व जिगु चाहिँ रेडियो नेपालय् रेकर्डेड म्ये नं दु उबलय्। अले लिपा चाहिँ जिं चाहिँ व फोटोग्राफी लगे जूसां चाहिँ व दक्व जिं त्वःताबिया। अले गिटारिस्ट जुयाः चाहिँ गिटार थाये नं, फर्मल्ली गिटार थाये नं स्यनागु जुल, गिटारिस्ट नं खः जि चाहिँ न्हापा। अले डान्स यायेगु चाहिँ गय् धाःसा अब लिपा भचा भचा म्ये म्ये हालेगु जुयावल चाहिँ भचा प्याखं ल्हुइत नं भचा मछाः मजू थें बडी मुभमेन्ट्स त दइवल चाहिँ जिं चाहिँ पहिला डिस्को स्यनागु जुल, अन ट्याङ्गो स्यना, अन चाहिँ लोकनृत्य, अन भरतनाट्यम, अन कथक तक जिं स्यनागु खः। अले व धुंकाः चाहिँ जितः छुं अय्‌गु थःगु पर्सनल उके चाहिँ भचा चित्त बुझे मजुयाः चाहिँ जिं चाहिँ डान्सिङ दक्व दिक्व त्वःता तिता, लं लिं सुइ दक्व त्वःता, अले फोटोग्राफी लगे जुल। फोटोग्राफी लगे जूगु कारण गय् धाःसा फोटोग्राफी चाहिँ थः हे राजा का छु, एकल राजा धाइ नि, थः न्ह्याः न्ह्याःथाय् हुँ। अले उबलय् चाहिँ गय् धाःसा आः थें मखु। अले रिल, क्यामेरा रिल निगः तल, निगः स्वम्ह रिल च्वन, क्यामेरा रिल छगः तल। अले पहाडय् च्वकाय् वनाः हिमालय् फोटो खिचा वने। न्ह्याबलें अन फोटो खिचय्, स्वांया फोटो खिचय्, सिमाया फोटो खिचय्, अब खुसिया फोटो खिचय्, लःया फोटो खिचय्, रिफ्लेक्सन खिचय्, अले खुर्खुर थः ल्याः वये। अले अय् टाइपं चाहिँ जुजुं फोटोग्राफी इन्ट्रेस्ट बढे जुल। अय्‌जुयाः चाहिँ जिं फोटोग्राफी लाः। झी थ्व फेसबुक लाइभ स्वयाच्वनापिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं नं झी राजभाइ सुवाल दाइनाप छुं कथं न्ह्यसः न्यनेयासा झीगु थ्व फेसबुकय् जुन लाइभ जुयाच्वंगु दु, उकी छिकपिन्सं क्वेसन रेज यानादी फइ। व न्ह्यसः छिकपिन्त चाहिँ, न्ह्यसः चाहिँ वय्‌कः नाप चाहिँ न्यनेगु जुइ। अले अब छिकपिन्सं न्यनादीगु न्ह्यसःया चाहिँ लिसः अवश्य नं चाहिँ झी राजभाइ सुवाल दाइनं अवश्य बीगु जुइ। थथे अले राजभाइ दाइ, झी जुन छिं छगू जुन फोटोग्राफी, छिं यक्व स्पिचय् चाहिँ धाइ, जि फोटोग्राफर मखु धकाः जक धाइदी। थ्व चाहिँ छाय् धाइदी दाइ? ओहो, जि फोटोग्राफर मखु धयागु कारण चाहिँ छु धाःसा, फोटोग्राफर जुइत जुन किसिमं व डेडिकेसन माः नि, व डेडिकेसन अझ नं जिके दु थें मताः। जिं चाहिँ संसारया ततःधंपिं फोटोग्राफर खना, नेपालय् च्वंपिं नं, मेमेपिं नं गुलि फोटोग्राफी यानाच्वंपिं मनूत खना। वय्‌कःपिनिगु जुन किसिमया जोस, वय्‌कःपिं गुलि डेडिकेटेड जुयाः चाहिँ ज्या यानादी, उलि चाहिँ जिके चाहिँ अझ नं मदु थें च्वं। व मेपिं यानाच्वंपिं खनीबलय् अब जिं याःगु चाहिँ अझ नं जितः मगाः थें मगाः थें धाइ। अय्‌जुयाः जि फोटोग्राफर हे मखु ला धयाच्वनी न्ह्याबलें नं। अय्‌जुयाः चाहिँ जि थः चाहिँ फोटोग्राफर मखु नि। जि फोटोग्राफर सिबें नं फोटोग्राफी चाहिँ सही थासय् सही किसिमं चाहिँ जिं प्रयोग यानाच्वनापट्टि मनूत खः धइगु चाहिँ थः टाइप का। तर जिं आः कोसिस नं यानाच्वनागु दु, आः न्हू न्हू किसिमं चाहिँ फोटोग्राफी आः सय्‌का नं च्वनागु दु, स्यना नं च्वनागु दु। आः स्यनाच्वनागु धाःबलय् जि प्यंगू न्यागू कलेज ला आः ब्वना ब्वंका मखु ला। अन वयाः चाहिँ फोटोग्राफी यानाच्वनागु नं दु, यायेगुलिं नं अझ सकेसम्म चाहिँ भचा गुलि थःम्हं फु उलि कोसिस चाहिँ यानाच्वनागु दु, तर जिं चाहिँ गुलि याये फइगु खः उलि मेहनत चाहिँ जिं यानाः चाहिँ फोटो बियाच्वनागु चाहिँ मदु का। अय्‌जूगुलिं चाहिँ जितः चाहिँ फोटोग्राफर धयाः धाःबलय् जुन किसिमं मेहनत यानाः जुन बने जुइगु फोटोग्राफर दु नि, व मदु थें च्वं का। जिं चाहिँ कन्टिन्यू फोटोग्राफी यानाच्वनागु दु आः तक। ज्या याना तुं च्वनागु दु, जुया तुं च्वनागु दु। अले नाप नाप चाहिँ गय् धाःबलय् आः तक नं द चाहिँ दुनेंनिसें चाहिँ दुने जि धात्थें फोटोग्राफर खः ला मखु ला, जिं यानाच्वंगु ठीक जुल ला मजुल ला, जिं अझ थुलिसें बांलाक याये फइगु खः ला, अथवा जि थ्व थासय् थ्व जुन किसिमं जिं ज्या यानाच्वनागु खः, थ्व चाहिँ धात्थें बांलाः ज्या खः ला मखु ला, जितः अझै टाइम टाइमय् चाहिँ द कन्फ्युजन वइ। द उलि फुल कन्फिडेन्ट चाहिँ अझ नं मदुनि का। अय्‌जूगुलिं चाहिँ जि थः फोटोग्राफर खः ला मखु ला धाःगु कारण चाहिँ व का। थन छगू दाइ, थन लाइभ पेजय् थन न्ह्यसः छगू दु। What does photography means to you दाइ धकाः चाहिँ क्वेसन याःगु दु। वय्‌कः चाहिँ प्रशान्त शाक्यं चाहिँ न्ह्यसः न्यनादीगु दाइ। उके लिसः ला जिं नकतिनि नं बिया धुन थें च्वं मखु ला। फोटोग्राफी एकदमै मेहनत, भयानक हे मेहनत यायेमाःगु प्रोफेसन खः, ज्या खः। तर जि चाहिँ उके थ्यनाच्वंगु मदु, जिं धाये धया मला। फोटोग्राफी छुले धया जितः चाहिँ जिगु थःगु हिसाबं जि थ्यंक चाहिँ उलिमछि वर्ष आः मला, जि लगभग लगभग 30-35 वर्ष ला जिं फोटोग्राफी याना। 35 वर्ष फोटोग्राफी याये धुंकाः चाहिँ जितः चाहिँ छु ताल धायेबलय् फोटोग्राफी धइगु चाहिँ छम्ह मनूया दिमागय् वःगु चिज आर्ट धाइ नि, मनूतय्सं धाइ, फोटोग्राफी आर्ट खः धाइ। जितः आर्ट थें नं मच्वं फोटोग्राफी धइगु। फोटोग्राफी धइगु चाहिँ छम्ह मनूया दिमागय् छु चिज वल, अले व मनूया दिमागय् चाहिँ वया मज्यू। छु व इक्विपमेन्ट नाप वं चाहिँ व कम्बिनेसन जुइ नि, वयागु माइन्ड व इक्विपमेन्ट चाहिँ मर्ज जुइमाः। व मनूया दिमागं चाहिँ व क्यामेरायात चाहिँ छगू ला टेक्निकल कन्ट्रोल यायेगु थःगु थासय् दु। टेक्निकल कन्ट्रोल यानाः नं चाहिँ एकदम वयात चाहिँ टेक्निकल कन्ट्रोल यानाः नाप नाप चाहिँ वयापाखें चाहिँ गुलि फु उलि लाइटया थ्रु नं छगू, थ्व ग्रीक भाषां चाहिँ झीसं थ्व जुन फोटो धाःगु चाहिँ शब्दया अर्थ धइगु लाइट खः, जः। अय्‌जूगुलिं चाहिँ लाइटयात चाहिँ प्ले यानाः, लाइटयात एंगल मिले यानाः, सुनानं चाहिँ इक्विपमेन्ट, क्यामेरा छुं बांलाःगु इमेज पिकात अथवा छुं चिज यात धाःसा, उकिं चाहिँ वयात चाहिँ फोटोग्राफी धाइ थें च्वं। व चिज चाहिँ यक्व दु का, फोटोग्राफीया थःथःगु डेफिनेसन दु। जिं धाःगु चाहिँ डेफिनेसन एकदमै फुल एन्ड फाइनल जुइमाः धइगु मदु। होला। गुम्हेसिनं चाहिँ फोटोग्राफी धइगु एकदमै आर्ट खः धया, आर्ट हे जूपिं नं दु। फोटोग्राफी धइगु एकदमै जोखिम खः, एकदमै, एकदमै ग्यानापुगु चिज खः धया चाहिँ वार फोटोग्राफी, फोटो जर्नलिस्ट याइपिं नं यक्व दु। अले फोटोग्राफी धइगु चिज चाहिँ न्ह्यागु किसिमं नं थुइत चाहिँ काये जुइ। थःथःगु लेभल अनुसार। हजुर। जस्तै, छगू, जिं नं दाइयागु प्रोग्रामय् चाहिँ पार्टिसिपेट जुयाबलय् दाइनं छकः छाय्, 1984 य् दाइ मुम्बई चाःहिउ जुयाबलय् जुन व 900 रुपियाँ ज्वनाः चाहिँ दाइ उखे चाःहिउ झायादीगु जुन दु। अबलय् जुन दाइनं अन जुन झी सफूत कलेक्सन यानादिल। व सफूत कलेक्सन यायेत जुन दाइनं झी 900 रुपियाँ ज्वनाः चाःहिउ झायादीगु, उकी एक महिना तक चाहिँ व ध्यबा गाकाः, व स्टोरी छकः हानं छकः जितः न्यने मास्ति वल। व अथे का, व चाहिँ गय् धाःसा, जि व टाइमय् चाहिँ व पकनाजुलय् छगू स्कुल दु का, सिद्धार्थ शिशु सदन धाःगु। हजुर। जि अन स्कुलय् आखः ब्वंकेगु उबलय्। जि अले आखः ब्वंकाच्वनाबलय् चाहिँ, जि व आखः ब्वंकेबलय् नं गय् धाःसा जि डान्स नं ब्वंकीम्ह, अले म्युजिक नं ब्वंकीम्ह, गिटार नं ब्वंकीम्ह जुल, अले भोकल नं ब्वंकीम्ह जुल, अले मेगु सब्जेक्ट नं दक्वं ब्वंकीम्ह जूबलय् चाहिँ जि चाहिँ स्कुलय् चाहिँ हाई डिमान्ड धायेमाल का व टाइमय्। हाई डिमान्ड दुम्ह चाहिँ टिचर जुल। अले व टाइमय् अन स्कुलय् चाहिँ दार्जिलिङं ब्वंकःपिं नं स्वम्हपिं दु का। अले दार्जिलिङं ब्वंकःपिन्सं चाहिँ एकदम इङ्ग्लिसय् फोकस याइ। अले जिगु चाहिँ ज्या चाहिँ ओभरअल इङ्ग्लिस नं, नेपाली नं, म्याथ्स नं दक्व, दक्व ब्वंकेमाः का जि चाहिँ। अले व हिसाबं चाहिँ जि ब्वंकाच्वंगु जुल। अले बम्बई वनेगु चाहिँ छगू चाहिँ पासापिं चाहिँ छगू ग्रुप चाहिँ स्वम्हपिं पासापिं चाहिँ खँ ल्हानाः झी जिगु खिचापुरी छेँ जुल। जिगु छेँय् जःखः जिगु न्ह्यःने च्वंपिं पासापिं चाहिँ अन खँ ल्हानाः चाहिँ का बम्बई वनेगु जुल धयाः खँ ल्हाःबलय् चाहिँ का अब आशा जि नं वयाः वनेगु का धयाः चाहिँ जिं धया। तर अले खँ चाहिँ गय् जुल धाःसा जि बम्बई वने चाहिँ धया। तर जितः चाहिँ व जुन किसिमं चाहिँ बम्बई वने धयाः धयाबलय् चाहिँ, व स्कुलं चाहिँ बिदा मब्यू। बिदा मब्यूबलय् चाहिँ का थ्व स्कुल सिस्कुल भाडमा चाहिँ हे जुइमा धयाः चाहिँ स्कुलया व दक्वदिक्व ज्याझी त्वःतादिता हे व धाःसा ला खय्‌त ला अन च्वंपिं सरपिन्सं, मिसपिन्सं, मेपिन्सं, व दार्जिलिङ वइच्वंपिं मिसपिन्सं चाहिँ तपाईँको क्लास हामी लिइदिन्छौँ, मिलाइदिन्छौँ धयाः चाहिँ खँ ल्हाः चाहिँ खः। तर आः इमिसं धाःसा नं प्रिन्सिपल माने मजिल। अय्‌जूगुलिं चाहिँ जि चाहिँ स्कुलय् त्वःतादिता चाहिँ जि चाहिँ बम्बई वनागु खः। तर बम्बई वनेबलय् नं गय् धाःसा आः उबलय् चाहिँ धिबा एकदमै धिबा तसकं ठीक हे, आः नं धिबा ठीक हे, अय्‌सां नं, उबलय् व आःया दाँजो चाहिँ तसकं फरक जुइ। आः चाहिँ उबलय् चाहिँ बम्बई वना वयेत चाहिँ 500-600 धिबा दःसा बम्बई तक वना वयेत गाः। अले उकी जिके चाहिँ जम्मा व टाइमय् 200-300 धिबा दु। अले जिं त्याये काये धिबा उकी तक 200, 300, 400, 500 यानाः चाहिँ त्याये काये चाहिँ, 900 चानचुन धिबा चाहिँ जिके खाकाः चाहिँ जि बम्बई वनागु जुल। अले अन चाहिँ जिगु चाहिँ पासा नाप सल्लाह जूगु अनुसार चाहिँ गथे धाःसा अन वनेबलय् चाहिँ बम्बईलय् च्वनेत चाहिँ जितः धिबा फुल म्वाः। अले नयेत नं च्वनेत धिबा फुल म्वाः। अले थनं वयेत वनेत चाहिँ धिबा फुल धइगु हिसाबं चाहिँ जिपिं चाःहिउ वनागु खः। अले अन न्ह्याः न्ह्याथाय् चाःहिउ, एक्स्ट्रा चाःहिउ का थःगु खर्च याः, मखुसा चाहिँ अन हे पासापिं मेमेपिं छुं भेहिकल दःसा उकिं चाःहिउ धइगु हिसाबं जि वनागु जुल। व टाइमय् जिं फिल्म सिटीया स्टुडियोया यक्व सुटिङ त नं स्वया। वया कारणं जितः चाहिँ फिल्म सुटिङ याये अय्‌पति चाहिँ एकदम एनर्जी वःगु कारण व नं खः। सुटिङ त यक्व स्वल, बलिउडया यक्व सुटिङ स्वःबलय् चाहिँ गय् धाःसा व थथे यानाः सुटिङ याये धइगु थःम्हं खन निसा न्ह्यःने। व कारणं नं चाहिँ जितः चाहिँ सुटिङ याये थथे यानाः धयाः चाहिँ भचा जोस वःगु नं खः। नाप नापं फोटो गय् जुइ धइगु चाहिँ बारे नं जिं चाहिँ अन सफूत न्याना यक्व हे। व सफू न्यायेत चाहिँ वया खः। जिं चाहिँ व जुन धिबा 800-900 धिबा यंकूगुलिं नं अब सफू न्यायेत चाहिँ मेगु थासय् वनेमाली, बम्बई सेन्टरपट्टि वनेमाली। अले व याकः चाहिँ अन वने धाःसा चाहिँ थःम्हं तुं नयेगु त्वनेगु चाहिँ ध्यबा थःम्हं खर्च यायेमाली। अय्‌जूबलय् चाहिँ गय् जुल धाःसा थः वन, अले वनेबलय् चाहिँ थःम्हं तुं नयेगु त्वनेत ध्यबा खर्च यायेमाःबलय् चाहिँ गुलि फु उलि थःम्हं बचय् यायेमाली नि ध्यबा। अले व हिसाबं चाहिँ जिं चाहिँ गबलें गबलें चाहिँ चामनिसे चाहिँ व वडापाउ दइ नि, अनि बम्बईलय् ला पाउ भाजी, वडापाउ धाःसा ला एकदमै फेमस जुइ। अले व वडापाउ, पाउ भाजी याउ चाहिँ 2 रुपियाँ, 4 रुपियाँ, 5 तका ध्यबा नल कि, 5 तका ध्यबा छु, 2 तका 3 तका ध्यबा नल कि, ल छौ ग्लास, निगू ग्लास त्वने ला प्वाः दम्म चाःहिउ का। अले अय्‌नं चाहिँ जि चाहिँ अन बम्बईलय् चाहिँ जिं किताबत सफूत चाहिँ यक्व कलेक्सन दु खः। व हे सफू नं यानाः चाहिँ जि लिपा लिहां वये धुंकाः चाहिँ बम्बईं नेपाल लिहां वये धुंकाः अले जि चाहिँ फोटोग्राफी चाहिँ अझ एकदम इन्ट्रेस्ट जुयाः चाहिँ जि फोटोग्राफी याये सुरु याना। व किताबयात स्वल, प्र्याक्टिकल यायां चाहिँ जि फोटोग्राफी याये सुरु याना। धाःबलय् जुन आः झीसं स्वयाच्वनादीम्ह सिनियर फोटो जर्नलिस्ट, अले वरिष्ठ फोटोग्राफर धाःबलय् राजभाइ दाइत टिचर नं धाये, टिचर चाहिँ धाःसा जिल का। हजुर, हजुर। टिचर नं खः, ब्वंकाच्वनागु दु, जिं ब्वंके सुरु यानागु हे लगभग लगभग 26 दँ दयेधुंकल। 26 वर्ष, 26 दँ ला फोटोग्राफी ब्वंकेगु सुरु जुल, ब्वंकेगु दत। अले 26 दँ दुने चाहिँ जिं सलंसः मनूतय्त फोटोग्राफी ब्वंके धुन। नेपालय् थन ततःधंपिं बिजनेस हाउस, ततःधंपिं चाहिँ म्यागजिन चाहिँ जुल, टेलिभिजन च्यानल जुल, यक्व थासय् चाहिँ जिं ब्वंकातयापिं स्टुडेन्ट दु। थन सूचना उके जुल, थन मन्त्रालय जुल, मखु ला, थन पुरातत्व विभाग जुल, अय् थासय्, यक्व थासय् चाहिँ सरकारी थासय् निसें यक्व थासय् चाहिँ झीसं चाहिँ जिं ब्वंकातयापिं, फोटोग्राफी ब्वंकातयापिं स्टुडेन्ट चाहिँ दबुक्सा दु। देय् न्यंकं थन देय् जक मखु, पिने नं चाहिँ युरोप, अमेरिका निसें कयाः, अस्ट्रेलिया निसें कयाः यक्व थासय् जिं ब्वंकातयापिं फोटोग्राफर दु। जस्तै अस्ट्रेलिया, युके, अमेरिकापाखें च्वंपिं चाहिँ फोटोग्राफी ब्वने धुंकाः हे झीथाय् नेपालय् वयाः चाहिँ झीथाय् फोटोग्राफी ब्वनावंपिं नं यक्व दु। झीसं चाहिँ सेसन चलायेबलय् चाहिँ, थ्व चाहिँ कर्पोरेट सेसन धयाः चाहिँ झीसं मेगु कर्पोरेट लेभलपिन्त नं फोटोग्राफी ब्वंकाच्वनागु जुल। अथे धयाः चाहिँ झीसं चाहिँ थासं थाय् वनाः पिने, काठमाडौं पिने वनाः नं झीसं चाहिँ फोटोग्राफी ब्वंकेगु यानाच्वनागु दु। व ल्याखं स्वःसा चाहिँ फोटोग्राफरया नाप नाप फोटोग्राफीपट्टि टिचर अथवा फोटोग्राफी छगू ब्वंके न्ह्याम्हपट्टि धायेमाल का। उकिपट्टि छाय् ले धायेबलय् न्हापा न्हापा फोटोग्राफी ब्वनीगु हे मरु, सय्केगु थाय् हे मरु। अले चाहिँ गय् जुइ धाःसा मनं दुनेंनिसें चाहिँ मखु फोटोग्राफी सय्के सुनानं स्यना का धाल धाःसा चाहिँ स्यनाबीमाः धइगु चाहिँ थ्व, व 25 दँ, 25 दँ न्ह्यः चाहिँ व मनय् दुनेंनिसें व जुयाः चाहिँ, उबलय् चाहिँ जि चाहिँ फोटोग्राफी स्यनेगु सुरु याना जुल। जितः थ्व टाइमय् ठ्याक्क धायेमाःसा चाहिँ उबलय् चाहिँ सुरुबलय् फर्स्ट जिं चाहिँ व फोटोग्राफी ट्रेनिङ बी सुरु यानाबलय् चाहिँ रेणुका नेपालय् फर्स्ट बी सुरु याना। 50 सालय्, 2050 साल। उबलय् सुरु यानाबलय् चाहिँ झी पद्मरत्न तुलाधर चाहिँ वय्कः चाहिँ मन्त्री खः। अले वय्कः चाहिँ चिफ गेस्ट जुयाः झायादीगु छु, सर्टिफिकेट डिस्ट्रिब्युसन लागि चाहिँ। जितः व छगू चाहिँ ठ्याक्क लुमंगुलिं नेपाल भाषा नाप रिलेट जूगु खँ जुयाः चाहिँ जिं खनागु खः। हजुर, अनुप। अले थ्व जुन भाइपट्टि थ्व जुन छ, मुम्बईपट्टि जुन खँ एकदम इन्ट्रेस्टिङ छ, उकिं हे चाहिँ राजभाइ सुवालयात फोटोग्राफर रूपय् जन्म जुल। हजुर, हजुर। अले आः थ्व जुन दाइनं जस्तै न्हापा, दक्वसिबें न्हापा फोटोग्राफी सुरु यानादीबलय् अन या चाहिँ अबलय् क्यामेरात गय् यानाः एभाइलेबल जुइ दाइ? झीसं धाःथें क्यामेरात दइ मरु, दु मरु अथवा गय् जुइ दाइ? अबलय् चाहिँ अथे का, अबलय् जिं खास सुरु यानाबलय् निसें धायेगु खःसा सुरु यानाबलय् छकः चाहिँ छगू न्हू क्यामेरा न्याना। व सुरु यानाबलय् न्हू क्यामेरा न्याना, व नं यक्व लिपा न्याना। जिं चाहिँ फोटोग्राफी प्रोफेसनली ज्या याना यक्व लिपा चाहिँ जिं न्हू क्यामेरा न्याना खः। वइसें न्हापा चाहिँ जिं चाहिँ मेपिं पासापिनिगु क्यामेरा चाहिँ बरो यायेगु खः, सापट्टि कायेगु, क्याचा कयाः चाहिँ फोटो खिचे यायेगु खः। अले व धुंकाः फोटो यानाः चाहिँ खिचे यानाः लिपा जिं चाहिँ वया थालय् यानाः चाहिँ क्यामेरा बरो यानाः चाहिँ कयाः कयाः चाहिँ क्यामेरा ज्वनाः चाहिँ फोटो खिचे सुरु याना। बुलुं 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 चाहिँ अले मुंकाः चाहिँ जिं चाहिँ जिगु न्हापा चाहिँ फरेन गुड्स पसः नं दु, सुवाल इम्पोरियम धयाः किचाबुरि। अले अन चाहिँ महिना महिना चाहिँ भचा ध्यबा मुंकाः चाहिँ 4-5 महिना ध्यबा मुंकाः छगू न्हू क्यामेरा छगू न्याना जिं उबलय्। मिनोल्टा क्यामेरा न्याना खः। अले व क्यामेरा नं गय् धाःसा व होलसेल पसलय् लं लिं हइपिन्सं चाहिँ व हइतःगु क्यामेरा न्याना खः। अबलय् क्यामेरा न्यायेगु अथे का, लं लिं हःपिन्सं हयेगु, लाहुरेतय्सं ज्वना वइगु, पिने वःपिं लेबनानं वःपिन्सं ज्वना वइगु, अले पिने चाहिँ हङकङ ब्याङ्ककय् वःपिन्सं चाःहिउ वःपिन्सं इमिसं ज्वना वइगु, अय् क्यामेरात न्यायेगु खः। न्हू हे क्यामेरा धइगु ला खासय् दइ हे मखु, युज सेकेन्ड ह्यान्ड क्यामेरा न्यायेगु खः। जिं चाहिँ छगू निगू लेन्स चाहिँ अबलय् न्हू न्हू न्यानागु खः, अले यक्व यानाः चाहिँ व टाइमय् जिं सेकेन्ड ह्यान्ड क्यामेरा न्यायेगु खः। छाय्धाःसा अबलय् चाहिँ हानं आः थें डिजिटल थें चाहिँ ठ्याक्क फोटो स्वयेसाथं ठ्याक्क सी नं दइ मखु। आः व रिलय् तयाः खिचे याना स्वयेबलय् क्यामेराया कारणं बांमलाः वल ला, लेन्सया कारणं बांमलाः वल ला, व रिलया कारणं बांमलाः वल ला, धुलय् बांमलाः ला, व सीके फइ मखु। आः भचा व टाइमय् क्वालिटी भचा कम कम नं जुइ जुल। अबलय् चाहिँ जिं व रिलवाला क्यामेरा न्यात चाहिँ, जिं चाहिँ गबलें नं द आःतक लुमंकाः चाहिँ जिं व रिलवाला क्यामेरा चाहिँ, न्हू क्यामेरा चाहिँ जिं गबलें, ब्रान्ड न्यू क्यामेरा चाहिँ गबलें मन्या। न्हाय्‌पनय् सेकेन्ड ह्यान्ड युज क्यामेरा न्या। लेन्सत चाहिँ छन्हु लेन्स चाहिँ जिं न्हू न्याना, अझ लेन्स नं यक्व याना चाहिँ सेकेन्ड ह्यान्ड न्या। छाय्‌धाःसा जितः चाहिँ छगू छु फिल जुल धाःबलय् व टाइमय् नं, लेन्स व क्यामेरा फोटो खिचे मखु, मनू लिउन च्वंपति मनू नं फोटो खिचे यायेमाः, मनू नं मेहनत यायेमाः, व मनू नं गुलि मेहनत यानाः फोटो खिचे उलि बांलाः वइ, वं चाहिँ गुलि प्र्याक्टिस यात उलि बांलाः फोटो वइ धइगु चाहिँ जितः चाहिँ व मतिइ वनी जुयाः चाहिँ यक्व यक्व छाय् धिबा लगानी याये धयाः चाहिँ जिं चाहिँ ठीक छ, ठीक छ क्यामेरा न्यागु। आः थौंकन्हय् डिजिटल ला अथे मखु। आः डिजिटल ला पुलांगु क्यामेरा रे स्वये मज्यू, एक मिखा बांलाक स्वये मज्यू। आः न्हू, छु न्हू वल वया न्यायेमाः, छु न्हू वल वया न्यायेमाः, अय् अवस्था। दाइ, आः हानं झी थन फेसबुकय् वःगु न्ह्यसः दु नि। आः जुन दाइनं थुगुसी कोभिडया अवस्था जुन थ्व नगमा लिकानादिल क्यालेन्डर, थ्व क्यालेन्डरं जुन झीगु समाजय् चाहिँ गय् प्रभाव परे जुयाच्वंगु दु धकाः झी मिना बज्राचार्यजुं न्यनादीगु दु। गथे, गथे? जुन झीगु थ्व नगमा झी दाइनं जुन थ्व कोभिड झी नेपाल सम्बत 1141 या क्यालेन्डर पिदनादीगु दु। हजुर, हजुर। क्यालेन्डरं चाहिँ जुन झीगु कोरोनाया जुन सचेतनामूलक क्यालेन्डर दु, उ क्यालेन्डरं चाहिँ आः दाइया थ्व अवस्था थौं तक चाहिँ उ क्यालेन्डरं चाहिँ झी समाजय् चाहिँ गय् इम्प्याक्ट, गय् इम्प्रेसन तःगु चाहिँ क्यालेन्डर चाहिँ फिल यानादिल। न्ह्यसःया निंतिं सुभाय्, एकदमै। थ्व चाहिँ गय् धाःसा, न्हापा न्हापा झीसं चाहिँ क्यालेन्डर चाहिँ मिस नेपाल अथवा मेपिं चाहिँ, मेमेपिं हे चाहिँ क्यारेक्टर तये यानाच्वनागु, मिस नेवाः तये यानाच्वनागुलिं चाहिँ थुगुसी चाहिँ नेपाल भाषाया ख्यःयापिं एकदमै नांजाःपिं, नेपाल भाषाया लागि चाहिँ तःधंगु योगदान याःपिं। मतलब, आः छसिकथं झीसं धायेगु खःसा दक्वसिबें न्हापा ला सत्यमोहन जोशी, 101 वर्ष दुम्ह सत्यमोहन जोशी जुल। वय्कःया खँय् चाहिँ द गन तक लगे जू, वय्कलं छुं विषयलय् नवानादिल धाःसा, संस्कृति विषयलय् नवानादिल धाःसा, वय्कलं नवाये माःसां नं घौछि निघौ तक फर्र नवाये फु। न्यनीपिं नं वय्कलं नवानादिल धाःसा चाहिँ फिरिक्क मसःसे चाहिँ न्यनाच्वंगु जिं खना का थ्व यक्व। अले अनं धुंकाः चाहिँ दुर्गालाल सर जुल। दुर्गालाल सर धइम्ह चाहिँ झीगु साहित्य ख्यलय् झीसं चाहिँ, झीसं एकदमै ज्वः हे मदु धाःसां ज्यू का, अय् किसिमं एकदम चाहिँ कविलय् चाहिँ झी चाहिँ तःधंम्ह जुल। अनं वया चाहिँ प्रेमध्वज प्रधान जु, वय्कलं आः एकदमै न्हापा झीसं मचांनिसें म्ये न्यना वयाच्वनागु म्येत दक्वं, उबलय् जमानाय् चाहिँ छगू चाहिँ कलकत्ता वनाः तक चाहिँ म्ये रेकर्डिङ यानाः चाहिँ यानादीपिं वय्कःपिं चाहिँ नेपालय् नेवाः म्ये चाहिँ रेकर्डिङ यानाः चाहिँ नेवाः म्ये हालाः हे छगू चाहिँ क्रान्ति हये फु धइगु हिसाबं चाहिँ क्रान्ति क्यनादीपिं जुल। अनं मदन कृष्ण श्रेष्ठ धाःबलय् ख्यालि जुजु जुल। वय्कःयात एकदम मेगु छुं धाये म्वाः, मदन कृष्ण धाःबलय् अझ हरिवंश दाइ नाप जोडे जुल, अझ महः धाःबलय् ला भ्याउ व जूपिं जुल। वय्कः चाहिँ न्हापा सुरुवातबलय् नं चाहिँ मदन कृष्ण धाःबलय् ख्यालि जुजुया नामं चाहिँ झी चाहिँ व जूपिं वय्कः जुल। अथे मेम्ह पति धइम्ह झी चुन्दा बज्राचार्य जुल। चुन्दा बज्राचार्य धाःबलय् चाहिँ झीगु भाषा ख्यलय् चाहिँ झीगु चाहिँ थ्व नेपाल भाषाय् वय्कलं चाहिँ पिएचडी यानादीगु जुल, डक्टरेट कयादीगु जुल, संस्कृति, संस्कार संस्कृति बारे चाहिँ। अनं वय्कलं थुगुसी चाहिँ थ्व जुन नगरपालिका ब्वंकेगु यायेत्यंगु चाहिँ कोर्स नं वय्कलं यानादीगु जुल। अले वय्कःया नाप नापं झीसं चाहिँ थुगुसी चाहिँ मेम्ह छम्ह तयागु चाहिँ सु ले धाःबलय् सुनिता डंगोल। सुनिता डंगोल नं गय् पति धाःबलय् चाहिँ वय्कः चाहिँ एकदमै यङ जेनेरेसनय् चाहिँ एकदमै भाषा व चाहिँ भाषा साहित्य अले लिपिया लागि चाहिँ एकदमै क्वसाःम्ह पति, वय्कः मिस नेवाः नं खः। अय्जूगुलिं चाहिँ थ्व पुलांगु जेनेरेसन के न्हू जेनेरेसन जुन मनुखं चाहिँ नेपाल भाषाया लागि चाहिँ, नेपाली उपति चाहिँ नेपाल भाषाया उत्थानया लागि नेपाल भाषायात गुगुं न गुगुं कथं चाहिँ एकदम ततःधंगु योगदान याःगु दुपिं चाहिँ धयाः चाहिँ वय्कःपिन्त कःघानाच्वन। अले द गन तक लगे जुल धाःबलय् वय्कःपिन्सं धाल कि चाहिँ झी नेवाःतय्सं न्यनी। छाय्धाःसा झीथाय् चाहिँ छगू गय् पति ट्रेन्ड वयेधुंकल धाःसा पोलिटिकल मनूतय्सं, पोलिटिसियनतय्सं धाल, ए, थ्व फताहा खँ, थ्व छगू छकः धयाच्वंगु खँ, कन्हय् थ्व पत्याः यायेगु पति खँ मखु थ्व, आः धाःथें थ्व ताल चाहिँ काइम्ह पति खँ थ्व। अय् पति इम्प्रेसन, बांमलाः इम्प्रेसन लानाच्वंगु जुयाः नं भतिचा चाहिँ झीत चाहिँ थ्व कलाकारपिं अथवा साहित्यकारपिं अथवा थ्व चाहिँ भाषा ख्यलय् चाहिँ अभियन्ता जुयाच्वंपिं वय्कःपिनिगु किपा तल धाःसा वय्कःपिन्सं जस्तै आशिष स्वयादिसँ, दक्व किपा चाहिँ गुम्हेस्यां चाहिँ थथे याये मज्यू धयाः धयाच्वंगु दुसा, गुम्हेस्यां ल्हाः सिलेमाः धयाः ल्हाः क्यनाच्वंगु दु। आः गुम्हेस्यां चाहिँ सतिक च्वने मते, तापाक च्वने धयाच्वंगु दु। अले गुम्हे झी मनु दाइनं चाहिँ मास्क क्यनाच्वंगु दु। धाःबलय् दक्वस्यां छगू छगू किसिमं चाहिँ झीसं चाहिँ कोरोना बचे जुइगु तरिका थुलि दु धयाः चाहिँ दक्वस्यां कनाच्वंगु चाहिँ क्यालेन्डर पिकानाः द गन तक लगे जू। थ्व क्यालेन्डर जब झुन्डय् च्वंगु दइ, व झुन्डय् च्वंगु थासय्, ए, थ्व छु धकाः छकः स्वयाः छगू पाना स्वल कि वं दक्व पाना फुइके माली। अले वय्कःपिं दक्वस्यां मेसेज नं दु थुके चाहिँ। झीसं चाहिँ थथे याये मज्यू नि, कोरोनाया मास्क तल धाःसा बचे जू झीपिं धयाः चाहिँ दक्व धयाच्वंगु जुयाः चाहिँ द गन तक लगे जू थ्व क्यालेन्डर पिहां वये धुंकल धाःसा चाहिँ, यक्व ला मखु, जिं स्वयेबलय् चाहिँ छगू समुदायलय् चाहिँ झीसं निगू समुदायलय् जक थ्व चाहिँ, थुके चाहिँ झीसं चाहिँ बचय् याये फःसां नं अथवा 100 ति मनूतय्त कोरोना लगे मजुल का थ्व क्यालेन्डरया कारणं। जिं क्यालेन्डर थथे ब्वनागु खः, थथे खनागु खः, अय्‌जुयाः जिं मास्क तया का। थ्व क्यालेन्डर जिं खनागु खः, थथे यानाच्वंगु खनागु, ल्हातं थथे तापाक च्वनेमाः धयाः चाहिँ थथे यानाः चाहिँ ल्हातं चाहिँ थथे यानाच्वंगु किपा चाहिँ खनागु खः। अय्‌जूगुलिं चाहिँ जिं चाहिँ थ्व याना का धयाः धाल धाःसा नं थुके चाहिँ उपलब्धि हे तःधंगु जुइ थें च्वं। तर गन तक लगे जू, थ्व इम्प्याक्ट चाहिँ थ्व झुन्डय् यानाः तयेमाःगु जुयाः मेमेगु सफू, पोस्टर मेमेगु जुल चाहिँ मेथाय् मेथाय् वनी। आः थ्व एकदमै यख्खानाः तयेमाःगु जुयाः चाहिँ थ्व इम्प्याक्ट चाहिँ एकदमै लगे जुइ थें च्वं। यक्व यक्व सुभाय् दाइ। झी नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें झीगु थ्व कोरोना, कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः प्रत्यक्ष प्रसारण लाइभ स्वयाच्वनादीपिं सकलें स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं नं छिकपिनिगु न्ह्यसः छुं दुसा झीगु थ्व लाइभय् कमेन्ट यानाः चाहिँ न्यनादी फइ। अले थ्व क्वेसन न्यनेबलय् झीगु थाय्‌बाय् नं च्वयादिसँ। थथे दाइ, थन हानं झी नरेश महर्जनजु नं न्यनादु, छिकपिनिगु खँ एकदम, राजु दाइपति जुन खँत एकदम न्ह्यइपुसे च्वन। छिं पिकयादीगु नगमाजु क्यालेन्डर दु। हानं छकः वय्‌कलं धयादु, थुकिया गुलि तक्का खः? अले थ्व हानं चाहिँ थ्व धाःसा न्हाचः जिं धाल धयादिन, झीसं थ्व गन दइ धकाः वय्‌कलं हानं न्यनादीगु दु, थुकिया गुलि तक्का खः? अथवा चाहिँ गय् यानाः गन काये दइ धकाः हानं न्यनादीगु दु। ए, थ्व क्यालेन्डर चाहिँ गय् धाःसा, न्हापांनिसें थ्व 16 तेह्र न्यादँ न्ह्यःनिसें झीसं थुके 100 तका चाहिँ झीसं थ्व बियाच्वंगु जुल। अले थ्व कायेगु चाहिँ यलय् चाहिँ झीत यलय् उपति जुन स्टेसनरी पसः अन मंगलय् अन चाहिँ निगू स्टेसनरी पसः, न्यागू खुगू स्टेसनरी पसः चाहिँ थ्व दु। अले यदि थुके चाहिँ अन मदुसा चाहिँ अन एड्रेस माःसा जिके आः थन तुरुन्त एड्रेस नम्बर चाहिँ लुमंमना मखु ला। मखुसा चाहिँ जिं चाहिँ जिगु फेसबुकय् नं जिं तयादीगु दु। मखुसा न्हापा छुकिया चाहिँ पुलांगु क्यालेन्डर दःसा चाहिँ उके स्वयादिसँ नं ज्यू। मखुसा जिं थ्व झीगु थ्व लाइभ सिधय्‌काः चाहिँ थुकिया चाहिँ लिंक नं तयाबी। नम्बर त दक्वं तयाबी। हजुर दाइ। थन चाहिँ हानं मेगु हानं न्ह्यसः दु, अभि शाक्य, वय्‌कलं चाहिँ खिचापुखू गुलि तक छितः याद दु धकाः चाहिँ क्वेसन यानादीगु दु। खिचापुखू गुलि तक गय् लुमं ले दाजु धकाः, ओहो। व लुमंमनी धइगु ला खँ हे जुइ मखुत नि, जि ला न्ह्याबलें खिचापुखुलिइ हे हुर्के जूम्ह, खिचापुखुलिइ हे च्वनाच्वनागु दु। आः ला, आः चाहिँ जि भतिचा अन क्राउड यक्व दुगुलिं चाहिँ थुके मैदेवीपट्टि च्वनागु जुल। खिचापुखुलिइ लुमंमनी धइगु ला खँ हे जुइ मखुत। साथसाथै थःगु थाय्‌बाय्, थःगु भाय्, थःगु चाहिँ बू थाय्, बुइकूपिं मांबा, थःगु परिवार, दक्वसित ल्वःमंक ल्हायेगु ला व मनू ला मनू हे धाये मजिल नि। वइत ला मनू मधासे वइत खिचा धाःसां जिल का। खिचापुखू गुलि तक लुमं धाःसा चाहिँ। खिचापुखू धाःगु चाहिँ खास नांया अर्थ कथं चाहिँ ख्वाः सिलिगु पुखू धइगु खः। आः लिपा जुयाः खिचा जूगु नं मखु, अय्‌सां नं खिचापुखू खास व ख्वाः सिलिगु पुखू धाःगु खः। आः व हिसाबं चाहिँ न्हापा पुखू नं दु अन चाहिँ। आः बाज्यापिनि पालय् तक, ताबा बाज्यापिनि पालय् पुखू नं दु धकाः धाःगु चाहिँ न्यनातयागु खः। तर आः व खिचापुखू लुमं लुमंम्ह धइगु खँय् चाहिँ, आः खिचापुखू लुमंमनी धइगु ला खँ हे जुइ मखु। जिपिं न्हापा अन हे हुर्के जू, अन हे म्हिताच्वनापिं दक्व, अन हे ब्वाँय् ब्वाँय् जुइ, अन हे दक्व यानाच्वंपिं ला ल्वये मनि। न्हापा अझ न्हापा अझ लुमंकेगु खःसा ला खिचापुखुलिइ आःयागु जुन लँ दु नि, व लँ, व रोड, मेन रोड हे, अबलय् अन हे चिकं बुइकेगु छु अझ। मचा बूपिं चिकं बुयाच्वनीगु थाय् व लँय्। अन हे लँय् जिमि अझ वा पायेगु थाय् आः। लुँइति वा पायेगु, अले लुँइति वा पानाः चाहिँ अले छेँय् हये धुंकल। अझ पायेगु दु ला अन हे लँय् न्ह्यःने वा पायेगु थाय्। मनू लँय् धइगु जुइ मखु। एकदम सुनसान। वयात बहनी सुथे 9 बजे, 9:30 बजे भचा मनूत प्यम्ह न्याम्ह अफिस वनीपिं वनी। अन बहनी 5 बजे जुल अफिसं लिहां वःपिं वइ। रंगशालाय् फुटबल जुल मनू भिडभाड वइ, 5 बजे बेला मनू हुल वइ थाय्। खिचापुखुलिइ थाय् का। आः जुयाः आः ला पलाः थाय् मनू न्ह्याबलें वंसां भिडभाड का आः चाहिँ। आः चाहिँ भचा पाहां वन का खिचापुखू। हजुर, अनु। हजुर, अले दाइ थ्व चाहिँ हानं छकः दाइपति व्यक्तिगत जीवनय् जुन दाइनं मिस नेपाल चाहिँ 1997 निसें सुरु यानादिल दाइ। हजुर, हजुर। अफिसियली जिं अबलय् निसें, हजुर। अफिसियली अब व अबलय् निसें सुरु यानादिल। आः थुसी कोभिड अवस्था जुन मिस नेपाल 2020 नं जुयाच्वंगु दु। आः थ्व मिस नेपाल 2020 चाहिँ आः चाहिँ गथे यानाः चाहिँ आः थुइत चाहिँ थ्व कोभिड अवस्थाय् गथे सुरक्षित जुयाः चाहिँ थ्व ज्याझ्वः चाहिँ न्ह्याकेगु दु? अथे का, थ्व मिस नेपाल छगू चाहिँ नेसनल लेभलया चाहिँ इभेन्ट जुल। थुके चाहिँ इन्टरनेसनल फ्रेन्चाइज दुगु इभेन्ट जूगुलिं यानाः चाहिँ इन्टरनेसनल उके चाहिँ छु छु जुल, पिने गय् थें जुल, मिस वर्ल्डय् गथे जुल, अथे झीसं थन यायेमाली अवस्था हिसाबं चाहिँ थ्व मिस नेपाल न्ह्यानाच्वंगु जुल। थुसी चाहिँ लकडाउन न्ह्यः न्ह्यः दक्व हे ज्या सिधय्‌कूगु, थ्व जुन चैत महिना लकडाउन जुल, वैशाखया ज्याझ्वः कथं चाहिँ यानातःगु जुल। अले अबलय् मजुयाः चाहिँ न्ह्यागु जुयाः चाहिँ क्यान्डिडेट नं एप्लिकेसन नं वयेधुंकल, दक्व हे जुइधुंकल, दक्व ज्या जुइ, अलमोस्ट ट्रेनिङ छगू जक बाकी दनि धाये जुल, फाइनल अडिसन छगू, ट्रेनिङ छगू जक बाकी दनि। व धइगु मतलब मिस नेपालया लागि चाहिँ लगभग 40, 60% हे ज्या खः का। व दक्व हे सिधय्‌कूगु जुयाः चाहिँ थुसी आः छाय् दिकेगु, याना छ्वयेगु धइगु हिसाबं चाहिँ यायेगु हिसाबं वंगु दु। अले उके चाहिँ सोसियल डिस्टेन्स मेन्टेन यानाः जुन किसिमं चाहिँ झीसं चाहिँ थ्व कोभिडया जुन जुन गाइडलाइन्स दु गभर्नमेन्टया, नेपाल सरकारया गाइडलाइन अनुसार चाहिँ उके चाहिँ फलो यानाः चाहिँ दक्वं जुयाच्वंगु दु। वया झ्वलय् चाहिँ थौं चाहिँ दक्व पार्टिसिपेट जूपिं 21 जना चाहिँ 21 पार्टिसिपेन्टत व अर्गनाइजरत दक्वसिगु चाहिँ थौं कोभिड टेस्ट, फोटोग्राफरत नापं थौं दक्वसिगु चाहिँ कोभिड टेस्ट याःगु खः। थौंया कोभिड टेस्ट चाहिँ सु सु नेगेटिभ वइ, सु सु पोजिटिभ वइ, नेगेटिभ वःपिं जक अन चाहिँ व ट्रेनिङ भेन्यूलय् चाहिँ दुहां वनेगु हिसाबं चाहिँ डिसिजन जूगु दु धायेबलय् थुगुसी मिस नेपाल चाहिँ कोभिडया पाखें चाहिँ अपाय्सकं तःधंगु थ्रेट चाहिँ मन्त आः चाहिँ। मरु धइगु मतलब आः थ्व दये मदु ला जुइ मखु, मेपिं न्ह्याम्ह नं दुहां ला वये फु। तर स्मुथली चाहिँ गय् धाःसा न्हापा न्हापा चाहिँ पिने पिने छेँय् नं वयाः चाहिँ ट्रेनिङ च्वनीगु थासय् चाहिँ थुगुसी चाहिँ अन पार्क भिलेज होटलय् तुं हे चाहिँ यक्व मतलब 15 दँ तक चाहिँ कन्हय् नं चाहिँ वय्कःपिं दक्वं चाहिँ ट्रेनिङ क्याम्पय् च्वनी। वय्कःपिन्त ट्रेनिङ बीत जिपिं नं अन हे वनेगु जुल। व हिसाबं चाहिँ 15 दिनया चाहिँ ट्रेनिङ याइ। 15 दिन लिपा चाहिँ आः थौं शनिबार, मेगु शनिबार, मेगु शनिबार धाःसा ठ्याक्क 2 वाः लिपा चाहिँ फाइनल हे जुइ। अले दाइ, आः थ्व जुन आः थ्व मेगु वाःबलय् फाइनल जुइ जुल। आः थुकी चाहिँ जस्तै थ्व प्रोग्राम चाहिँ अनलाइन अथवा अनलाइन जुइ अथवा लाइभ प्रोग्राम अथवा चाहिँ गथे याना जुइ दाइ? स्वइपिं अडियन्स चाहिँ उपस्थित चाहिँ गथे याना जुइ दाइ? व प्रोग्राम चाहिँ गथे धाःसा थुगुसी मोडालिटी भचा न्हापासिबें चाहिँ भचा थ्व सिचुएसन हे मेगु जूगुलिं यानाः चाहिँ भचा मेकथं जू थुगुसी चाहिँ। थुगुसी चाहिँ गथे धाःसा अडियन्स चाहिँ सुं नं दइ मखु, अडियन्स तये मखुत। पार्टिसिपेन्ट नं चाहिँ 21 जना छकलं पिहां वइ मखु। छगू सर्टन, न्याम्ह याइ ला, खुम्ह याइ ला, प्यम्ह याइ ला, व हिसाबं चाहिँ पिहां वइ। अले व चाहिँ फाइनल मजूनि। अले अडियन्स चाहिँ, अडियन्सया सिट धइगु दइ मखु धायेमाल का। अन चाहिँ खालि जजत च्वनी सिट छगू दइ, मतलब छगू दइ छिं। 11 जना जजया प्यानलया 11 वटा सिट, व नं तापाक तापाक तयाः न्हापा नं लाइन सतिक सतिक च्वने दइ मखुत, वं वइत खँ ल्हाःसां टाइम मखु, आः तापाक तापाक च्वनेमाल। अन मेगु छगू चाहिँ फोटोग्राफरत च्वनी, अले व भिडियो चलाइपिं च्वनी, भिडियो क्यामेरात। अन नापं चाहिँ थ्व टिभी च्यानल चाहिँ कान्तिपुर टेलिभिजन चाहिँ थुगुसी लाइभ जुइ दु। अय्जूगुलिं चाहिँ कान्तिपुर टेलिभिजनपिं क्रु च्वनी, उलि का। अले मेपिं चाहिँ झीगु मेन स्पोन्सरपिन्सं पाखें चाहिँ व जुन स्टेजय् वनाः चाहिँ इमित अनर यायेमाःपिं, ट्रफी, अवार्ड, स्यास तयेकेमाःपिं, इमिपाखें चाहिँ छम्ह छम्ह धायेबलय् एकदमै कम मनू चाहिँ च्वनाः चाहिँ थ्व चाहिँ प्रोग्राम चाहिँ सिधय्का। तर कान्तिपुर टेलिभिजन चाहिँ लाइभ। धायेबलय् चाहिँ झी चाहिँ मेपिं, झी स्वकुमिपिं, गुलि नं झी स्वकुमि मिस नेपाल एकदमै फ्यानपिन्सं चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ छेँय् च्वनाः हे कान्तिपुर टेलिभिजनया पाखें लाइभ स्वये दइ सा। बरु वइ, न्हापा न्हापा सिबें बरु क्यामेरा छं न्ह्यः अप्वः दइ, भचा बांबांलाः एंगलं स्वये खनी थुगुसी चाहिँ, अडियन्स चाहिँ दइ मखु का। हलया पति थुगुसी सेटअप हे मेगु दु का, क्यामेरा पति सिस्टम दक्व तयेगु तरिका मेगु। थ्व कोभिड, जुन कोभिड चाहिँ संक्रमित जुयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ जुन गुलि नं थें ज्याझ्वः जुयाच्वंगु दु, जस्तै दाइ, न्हापाया पति जि हानं छकः न्हापाया पति दाइ नाप हानं वने। दाइ छम्ह नेपाल भाषा ख्यलय् संकिपा नं दय्कादी धुंकल। थ्व संकिपालय् दाइनं न्हापाया संकिपा चाहिँ थ्व फिल्म दय्केगु चाहिँ प्याखं दय्केगु चाहिँ छाय् त्वःतेगु थें? अथे जुल का, जिं प्याखं दय्केगु धया, प्याखं हे प्रोड्युसर धया यानागु ला मखु, मखु ला, प्याखं खिचे यायेगु चाहिँ यानागु खः जिं। प्रोड्युस यायेगु धया नं प्रोड्युस याइपिन्त, प्रोड्युसरतय्त सपोर्ट चाहिँ जिं यानागु खः। जि थः हे राजबहादुर सुवाल एज अ प्रोड्युसर चाहिँ जि प्रेजेन्ट मजुया गबलें नं। अले राजबहादुर सुवाल एज अ डाइरेक्टर नं जि प्रेजेन्ट मजुया। तर जिं चाहिँ डाइरेक्सनया पार्ट नं यक्व ज्या याना। नेपाल भाषाया प्याखं नापनापं नेपाली प्याखं नं यक्व याना। व चाहिँ गय् धाःसा अब जिगु न्हापा चाहिँ फोटो खिचे यायेगु ज्या व ज्या खिचे यायेगु ज्या, नापनापं फोटो जर्नलिस्ट जुइगु ज्या, अले फिल्म खिचे यायेगु ज्या। व स्वंगू प्यंगू चाहिँ नापनापं वंतुं जुल जिपिं चाहिँ। अय् यानाः चाहिँ वनाच्वनाबलय् चाहिँ गय् धाःबलय्, जितः चाहिँ छगू चाहिँ गथे धाःसा, गथे याना ज्यू, अथे याना चाहिँ जि चाहिँ थः ला टिके जुइमाःगु दु, थः ला म्वानाच्वनेमाःगु दु। व हिसाबं नं जि चाहिँ फिल्म खिचे यानाच्वनागु जुल। अले फिल्म खिचे याये टाइमय् नं एकदमै बिजी का जि चाहिँ। आः थ्व, उबलय् चाहिँ फिल्म छगू खिचे यायेमाल लच्छि, लच्छिनिसें लच्छि तक लगे जुइ का। उलि टाइम तक चाहिँ छगू फिल्मय् लगे जुइ। व सिबें न्ह्यः व फिल्म छगू यानाच्वंसा व सिमधःबलय् मेगु चाहिँ बुकिङ वये यंकी। व हिसाबं चाहिँ जि चाहिँ ज्या यानाच्वनागु जुल। अले लिपा ज्या वंबलय् चाहिँ गय् जुल धाःसा फिल्मय् चाहिँ मुर्गा प्रवृत्ति यक्व दु का। मुर्गा चाहिँ मनूतय्त व प्रोड्युसर डाइरेक्टरपिन्त चाहिँ, धिबा दुपिन्त चाहिँ हेका हेका हयाः फिल्मय् धिबा तय्के ब्यू, झंगः ल्हायेगु, अय् अय् ज्यात यक्व जूगुलिं यानाः चाहिँ व थ्व मुर्गा जुइ ज्या चाहिँ याइ यक्व जूगुलिं चाहिँ थ्व चाहिँ म्हाल याः जि त्वःतागु जुल। अले छगू मेगु कारण चाहिँ गय् धाःसा आः थ्व जिगु व टाइमय् फोटोग्राफी व फिल्म खिचे यानाः सिनेमा याये चाहिँ लगभग 50 साल बुति टाइम खः चाहिँ। 50 सालय् चाहिँ जिगु 48य् ब्याहा जू, अले 50य् चाहिँ जि लास्ट टेलिफिल्म राजीनामा धाःगु टेलिफिल्म खिचय् यानागु खः। राजीनामा धाःगु टेलिफिल्म खिचय् यानागु खः, जिं नं राजीनामा बिया फिल्म लाइनं। व चाहिँ के धाःसा, छगू चाहिँ फिल्मय् वनेबलय् चाहिँ गय् जुइ धाःसा सिक्क टाइम बीमाः छु। जिं न्हाचः नं धया नि, जि फोटोग्राफर मखु धयागु कारण नं व हे खः छु। जिं व टाइमय् सिनेमा खिचय् याःगु टाइमय् जिं भोगे यानागु खँ गय् धाःबलय्, थ्व अनुसार जोतय् जुइमाः फोटोग्राफर, सिनेमाटोग्राफर जुइत कि 24 घण्टा क्यामेरा न्ह्यःने च्वनाच्वनेमाःगु दु, 24 घण्टा ज्या यानाच्वंगु दु, 24 घण्टा नये धाये मदु, नये पित्यात धाये दु मखु, लः त्वने धाये दु मखु, च्या त्वने धाये दु मखु। अय् अनुसार जोतय् जुयाः ज्या यायेमाली। अले थौं छेँय् नं पिहां वने धाःसा चाहिँ, जि कन्हय् वय्‌कः निं याः वने धाःसा 4 लिपा 5 लिपा छेँय् दुहां वः। अय् कि एकदमै चाहिँ थाकु जुयाः नं जि चाहिँ व फिल्म लाइनय् त्वःतू जुल। नेपाल भाषाय् जक प्याखं त्वःतू मखु। नेपाल भाषाया लागि ला जिं आः नं याये ज्यूपिं, याये फुपिं आः नं यानाच्वनागु दु। तर जिं नेपाल भाषाय् जक प्याखं त्वःतू चाहिँ मखु का। हजुर दाइ। हानं छकः जि हानं थन फेसबुकय् व झी रविन्द्र बज्राचार्यजुं न्यनादीगु दु। दाजुयागु न्हापांगु प्रचलित फोटो छु विषययागु कयादीगु खः? धाःबलय् न्हापांगु फोटो चाहिँ छु विषयवस्तुलय् चाहिँ दाइनं कयादीगु धाःबलय् झी टाइप्स अफ फोटोग्राफी छु खः का दाइ? ज्यू, सुभाय् रविन्द्र। जिं चाहिँ सुरुबलय् चाहिँ नकतिनि नकतिनि फोटोग्राफी यानाबलय् चाहिँ जिगु फोटोग्राफी धयागु चाहिँ खासै धायेगु खःसा चाहिँ जि ला एमेचर फोटोग्राफर जुयाः सुरु यानागु खः, मखु ला। अन भतिचा प्रोफेसनली जि लगे जू धयागु चाहिँ जिगु वेडिङ फोटोग्राफी खः। जि चाहिँ, जि आः व 24 वेडिङ फोटोग्राफी जि आः नं यानाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं वेडिङ बुकिङ जिगु आः नं जुयाच्वनागु दु, जिगु टिम नं दु। अय्‌जूगुलिं चाहिँ जिगु सुरुवात नं वेडिङ फोटोग्राफी खः, जिं आःतक वेडिङ फोटोग्राफी यानाच्वनागु दु। अन चाहिँ व धुंकाः चाहिँ जिं भचा भचा याना चाहिँ बिस्तारै यानागु धयागु चाहिँ फोटो जर्नलिस्ट जुयाः चाहिँ जिं यक्व दँ ज्या याना। न्हापायागु थ्व आः वइच्वंगु समाचार पत्र जुल, अन अबलय् पिहां महानगर धाःगु पत्रिका जुल, अन नकतिनि नकतिनि सुरु जुल कान्तिपुरय् जुल। अन वयाः चाहिँ झी थ्व नेपाल भाषाया चाहिँ विश्वभूमि जुल, इनाप जुल, न्हू विश्वभूमि जुल, सन्ध्या टाइम्स जुल। जिं उकिया लागि नं चाहिँ यक्व चाहिँ फोटोत खिचय् याना। अन हे चाहिँ बिस्तारै फोटोग्राफी चाहिँ लगे जुल। आः थ्व वय्‌कः रविन्द्रजुया न्ह्यसःनिसें, दाइ, जिं नं जस्तै राजभाइ सुवाल दाइयात चाहिँ जस्तै छु छु फोटोग्राफीत, जस्तै ल्यान्डस्केप, पोर्ट्रेट, वाइल्ड लाइफ, जस्तै दाइनं चाहिँ थःम्हेस्यां चाहिँ एकदम इन्ट्रेस्ट बियाः चाहिँ कयादीगु जुन फिल्ड दु, थ्व चाहिँ छु छु खः क्याटेगोरीत दाइ? जिं धाइ नि, ज्या नं जिं यक्व हे ज्या याना, व थ्व महिना, व महिना धकाः मदय्‌क ज्या याना। जिं ला अंगः दनेगु ज्या नं याना, प्लास्टर यायेगु ज्या नं याना, रंग कायेगु ज्या नं याना, इलेक्ट्रिसिटी, छेँय् छुं ज्या इलेक्ट्रिसिटी प्रब्लम जुल, इलेक्ट्रिसिटी ज्या नं याना, मखु ला। मतलब, फर्निचर ज्या याना जिं, फर्निचर याना, सोफा दय्‌केगु ज्या याना, फर्निचर दय्‌केगु ज्या याना। धायेबलय् ज्या यायेगुलिइ गथे जिगु भेरिएसन दु नि, फोटोग्राफी नं जिं व छुं महिना धकाः मदय्‌क फोटोग्राफी नं यक्व याना। सुरुवातय् चाहिँ वेडिङ फोटोग्राफी याना, फोटो जर्नलिस्ट जुया, फोटो जर्नलिस्ट याना यक्व विधा दु, स्पोर्ट्स याना, अन चाहिँ इन्ट्रेस्ट जुयावंबलय् चाहिँ जितः चाहिँ ल्यान्डस्केप इन्ट्रेस्ट जुयावन, अन धुंकाः ल्यान्डस्केप फोटोग्राफी यक्व याना, माउन्टेन त यक्व याना, अन धुंकाः चाहिँ फेस्टिभल फोटोग्राफी इन्ट्रेस्ट जूसा झी ला चाडबाड नखःचखः न्ह्यागु नं हनेमाःपिं जुल। बसन्तपुर नं छेँ जिगु किसापुरी जुल, अन नं सतिउ जुल। अन चाहिँ व नं चाहिँ फेस्टिभल फोटोग्राफी नं यक्व याना, कलेक्सन जिके यक्व दु, पुलां पुलां पति। अन वया चाहिँ लिपा जूबलय् चाहिँ वाइल्ड लाइफ फोटोग्राफीया इन्ट्रेस्ट जुल, जंगलय् वना नं महिनौ महिना तक च्वना वाइल्ड लाइफ फोटोग्राफी नं याना। अन वया चाहिँ बिस्तारै बिस्तारै चाहिँ व धुंकाः चाहिँ जि चाहिँ बिस्तारै कमर्सियल फोटोग्राफी लगे जुल। अले व हे चाहिँ गय् धाःसा अथवा गुबलें होटलय् चाहिँ लज होटलय् फोटो खिचे याउ, गुबलें कार्पेटय् फोटो खिचे याउ, गुबलें व एक्सपोर्ट जुइपिं ह्यान्डिक्राफ्टय् फोटो खिचे याउ, थांकाय् फोटो खिचे याउ, अय् पिनं लगे जुया। अन वया चाहिँ एरियल फोटोग्राफी इन्ट्रेस्ट जुया, एरियल फोटोग्राफी नं याना। यक्व हे याना का फोटोग्राफी हिसाबं जितः गन तक लगे जू, जिं चाहिँ आःतक मयाना धइगु चाहिँ वार फोटोग्राफी जिं मयाना नि आःतक। अले चाय्‌सा नेपालय् वार जूबलय् जुन किसिमं लडाइँ जुल, अबलय् चाहिँ जिं मयाना, उके डमी समि जक जिं खिचे याना, कपी नक्कल याना, मतलब वार धइगु थथे जुइ धकाः चाहिँ अबलय् माओवादी लडाइँ जुयाच्वंगु टाइमय्। तर जि चाहिँ फिल्डय् वनाः चाहिँ फोटो खिचे याये मवना चाहिँ। अले आन्दोलनया फोटो खिचे याना, जनआन्दोलन जूबलय् 46 सालया आन्दोलन खिचे याना, अन लिपा 63 सालया आन्दोलन नं फोटो खिचे याना। व हिसाबं स्वयेगु चाहिँ फोटोग्राफी विधा जिं यक्व हे कभर याना, मखु ला। तर फाइनली चाहिँ गय् जुल धायेबलय्, आः वया चाहिँ जितः चाहिँ, जि चाहिँ एडभर्टाइजिङ फोटोग्राफी व थ्व जुन किसिमको कल्चरल फोटोग्राफी, जुन किसिमं चाहिँ झीसं चाहिँ फोटोग्राफी माध्यमं चाहिँ झीगु नेपाली संस्कार संस्कृति चाहिँ न्हू पुस्तायात चाहिँ क्यनेगु छगू चाहिँ माध्यमं चाहिँ झी चाहिँ कलेक्सन यायेगु अथवा अय्‌पति फोटोग्राफ चाहिँ ब्वयेगु, अथवा क्यालेन्डरय् जुल अय् पिकायेगु, अय् किसिमं चाहिँ जिं चाहिँ। हजुर दाइ। आः थ्व जुन झीगु थ्व जुन फोटोग्राफी आः जस्तै दाइनं चाहिँ झी मयाःगु ज्या हे मदु धकाः धयादिल। जस्तै फोटो जर्नलिजम भचा गाउने थिन। जस्तै दाइ छम्ह फोटो जर्नलिस्ट रूपं नं यानागु। थौंकन्हय् जुन आः थ्व कोभिडया अवस्थाय् फोटो जर्नलिजमपिन्त, जुन फोटो जर्नलिस्टपिं दु, वय्कःपिन्त चाहिँ, वय्कःपिं अवस्था चाहिँ दाइनं गय् खनाच्वनादीगु दु? वय्कःपिन्त गुलि तक थाकु च्वंगु दु, अथवा वय्कःपिन्सं गय् यानाः सर्भाइभ यानाच्वंगु दु, छाय् थौंकन्हय् मिडिया यक्व वइच्वंगु दु, फोटो जर्नलिस्ट पत्र पत्रिका नं यक्व जुयाच्वंगु दु। थुकिया लागि चाहिँ दाइनं चाहिँ गय् किसिमं चाहिँ स्वयाच्वनादीगु दु? गथे धायेबलय् थ्व फोटो जर्नलिस्ट लागि ला वर्ल्डय् उकति दक्वसिबय् मध्ये इन्ट्रेस्टिङ न्ह्यइपुगु उकति चाहिँ पेसा नं फोटो जर्नलिस्ट हे खः। अले वर्ल्डय् उकति जोखिम, एकदमै जोखिम उकति पेसा नं फोटो जर्नलिस्ट हे खः। पिने पिने ला गय् धाःसा इन्सुरेन्स यायेबलय् फोटोग्राफर धाल कि छु फोटोग्राफी याइम्ह धकाः पहिला न्यनी, अले फोटो जर्नलिस्ट धाल कि इन्सुरेन्स उकति प्रिमियम पुलिउ हे अप्वः काइ हं अन चाहिँ। धायेगु मतलब, फोटो जर्नलिस्ट भचा जोखिम हे खः। उकिं नं आः थ्व झीथाय् नेपालय् चाहिँ गय् दु ले धाःसा फोटो पत्रकार, फोटो जर्नलिस्ट धाःसा छगू चाहिँ क्याटेगोरी वाइज झीसं ज्या यानाच्वनागु हिसाबं चाहिँ छगू जब होल्डर टाइपं चाहिँ कयाच्वंगु दु। जस्तै वेडिङ फोटोग्राफी याइम्ह धाःसा चाहिँ थःगु क्यामेरा थः ज्वनाः, थःगु कोठाय् च्वनाः चाहिँ सामान तयाः थःगु फोन कल यानाः चाहिँ बुकिङ कयाः चाहिँ वं चाहिँ फोटोग्राफी याये फइ। अथे धइथें चाहिँ थ्व झी उकी चाहिँ थ्व छु धाइ, मेमेपिं फोटो जर्नलिस्ट धकाः जुयाच्वंपिं चाहिँ छगू चाहिँ पत्रिका, छुं नं पत्रिका जब हे यायेमाल, मखु ला। अथवा पत्रिकापिं चाहिँ ज्या यानाच्वंगु दयेमाल। इमिसं चाहिँ व पत्रिकायात चाहिँ सर्भिस बियाच्वंगु जुइमाल। अय्जूबलय् चाहिँ छु धाःसा मिडिया हाउसत अथवा टेलिभिजन च्यानलत अय् छुं ज्या यानाच्वंपिं दयेमाल। उकी चाहिँ छगू समस्या छु वल धाःसा थ्व टाइमय् चाहिँ आः इलय् चाहिँ टेलिभिजन च्यानल जुल, पत्र पत्रिका जुल, मखु ला, अय् पब्लिकेसन हाउसत जुल, इपिं थः हे सर्भाइभ याये मफइच्वंगु अवस्था वल। छाय्धाःसा इपिं सर्भाइभ जुइ गन धाःसा, इपिं सर्भाइभ जुइ बिजनेस हाउस, बिजनेस याइपिं कर्पोरेट, उकी चाहिँ एडभर्टिजमेन्ट स्पोन्सर बिल याइगु खः। अब व कर्पोरेट हे सर्भाइभ मजुयाच्वंगु अवस्था दु धाःसा दक्वसिगु बिजनेस चाहिँ 60%, 70% डाउन जुयाच्वंगु अवस्था चाहिँ, उकी चाहिँ यानाः चाहिँ दक्व म्यानेजमेन्टय् नं असर परे जुल, फाइनेन्स उकी असर परे जुल, यानाः चाहिँ ओभरअल दक्वं स्वयेगु खःसा चाहिँ झीत चाहिँ गय् वल धाःसा, थुकी लिच्वः चाहिँ दक्वसित लात। वइ नाप नापं चाहिँ फोटो पत्रकारिता यानाच्वंपिन्त चाहिँ जुन मनुखं चाहिँ जब होल्डर जुयाः चाहिँ ज्या यानाच्वंपिं खः, वय्कःपिन्त चाहिँ थुकी चाहिँ एकदमै बांमलाक लिच्वः लाः। आः उकी चाहिँ छगू चाहिँ ई चाहिँ झीसं पियाच्वनेमाः, ज्या यायेगु चाहिँ दी मज्यू। यदि सुं नं चाहिँ गनं चाहिँ प्रोफेसन यानाच्वंगु खः अथवा फोटो जर्नलिस्ट जुयाः ज्या यानाच्वंगु खःसा वइ अन ज्या मन्त अथवा अन समस्या वल धइगु जूसां नं वं चाहिँ कलेक्सन यायेगु, अथवा थ्व चाहिँ थ्व आःया समय चाहिँ क्याप्चर यानाः चाहिँ वं चाहिँ कलेक्सन यानाः चाहिँ त्वःते मज्यू थें। आः व समस्या दले न्ह्याथाय् नं वनाच्वंगु दु, वयाच्वंगु दु। अय्जूगुलिं चाहिँ मन चाहिँ झीसं चाहिँ त्याकाः झीसं चाहिँ गुलि फु उलि चाहिँ थःगु प्रोफेसनयात चाहिँ गय् यानाः फु उलि चाहिँ थकायेत चाहिँ छु याये ज्यू व चाहिँ याना तुं च्वनेमाः, कुतः याना तुं च्वनेमाः। हजुर दाइ, यक्व यक्व सुभाय् छितः। आः थ्व आःया जुन थ्व कोभिड पेन्डेमिक अवस्था दु, थ्व महामारी दु। आः जस्तै झीसं फुक्कसिनं चाहिँ छु धाइच्वनागु दु धाःसा, थुकी चाहिँ सचेत जुइ, थुकी चाहिँ सचेत जक यायेगु, अवेरनेस जक यायेगु जुयाच्वन। आःया अवस्था छु जुल, मनूतय्त झी आः जस्तै आः फोटो जर्नलिस्ट अथवा झी सुं नं धाये, नये त्वनेगु अवस्था नं यो एकदमै नं नयेत्वनेत नं थाकु वयावंच्वंगु, दैनिक जीवनयापन यायेत थाकु वयावंच्वंगु अवस्था दु। आः थुकिया लागि चाहिँ छु यायेमाः थें च्वं दाइ, झीगु दायित्व छु जुइ थें च्वं, झी आः जस्तै आः झी सिनियरपिनिगु आः जस्तै आः दायित्व चाहिँ छु जुइ थें च्वं दाइ? आः थ्व चाहिँ गय् धाःसा झीसं छुं नं प्रोफेसन यात धाःसा फोटो जर्नलिस्ट जुइमा, मेमेगु पेसा जुइमा, न्ह्यागु याःसां नं झीसं ला छगू राज्ययात चाहिँ झीसं ट्याक्स पुलाच्वंगु दु धइगु हिसाबं झीत चाहिँ, झीसं गुलि राज्ययात चाहिँ दायित्व चाहिँ झीसं बहन यानाः ट्याक्स पुलाच्वंगु दु, अथवा टिडिएस कथं अथवा चाहिँ झीसं चाहिँ इन्कम ट्याक्स कथं चाहिँ पुलाच्वंगु दु। व कथं स्वयेगु खःसा चाहिँ राज्यया नं दायित्व चाहिँ झीत चाहिँ थ्व इलय् चाहिँ झीत बचय् यायेमाः अथवा झीत स्वयेमाःगु अवस्था चाहिँ खः। तर झीथाय् चाहिँ थन गय् जुयाच्वन ले धायेबलय् चाहिँ राज्ययापट्टि चाहिँ थन चाहिँ उपस्थिति हे खने मदयाच्वंगु अवस्था जुयाच्वन। झीथाय् चाहिँ पोलिटिकल पार्टीतय्, जिं ला डाइरेक्ट हे धायेमाल धाःसा पोलिटिकल पार्टीतय् लिडिङ यानाच्वंपिं चाहिँ नालायकपन धायेगु थ्व चाहिँ। व नाप नापं चाहिँ झीत चाहिँ झीगु देशया चाहिँ पोलिटिक्स चाहिँ गय् धाःसा दायाँ बायाँ च्वंगु मेमेगु देशं चाहिँ चले यानाच्वंगु अवस्था दु। डाइरेक्ट इन्डाइरेक्ट, आः थ्व थथे गय् धकाः प्रमाण धाःसा झीसं क्यने फइगु अवस्था मदु। तर झीसं सीदय्क चाहिँ झीसं चाहिँ 10-20 वर्षं चाहिँ, 30-40 वर्षं चाहिँ स्वस्वं वनेगु खः, अथवा 50-100 वर्ष राणाकालं चाहिँ स्वयेगु खःसा नं मेमेगु देशं चाहिँ झीत चले यानाच्वंगु अवस्था खः। अले झी धायेबलय् चाहिँ स्वतन्त्र देश, तर झी स्वतन्त्र चाहिँ गुबलें नं मजू धकाः डर लगे जू। छाय्धाःसा झी नेवाः जूगुलिं यानाः चाहिँ झीत मेगु भाय्‌पिन्सं नं झीत चाहिँ त्यलाच्वंगु दु, झी स्वतन्त्र मजू। उकिं नाप नापं नं झीत चाहिँ आः थ्व जुन किसिमं चाहिँ समस्या वयाः चाहिँ झीसं चाहिँ छुं हे याये मफइच्वंगु अवस्था चाहिँ आः गन तक छु लगे जू धाःसा झी उखुन्हु 2ला 3ला ति न्ह्यः नं जिं यक्व फोटोग्राफरपिं नाप चाहिँ फोनय् खँ ल्हानागु खः। जिं फोनय् खँ ल्हानागु चाहिँ छु धायेबलय् आः झीथाय् नेपालय् यक्व फोटोग्राफी सम्बन्धी संघ संस्थात दु। नेपालय् जक मखु, नेपालय् पिने नं नेपालीतय् उपति फोटोग्राफीतय् संघ संस्थात दु। नेपालय् दुलिं नं यक्व संघ संस्थात मध्यय् नं पिने पोखरा, तःधंगु शहरय् अन यक्व फोटोग्राफी संस्था दु। नेपालय् थन काठमाडौंलय् नं यक्व दु। येँ, यल, ख्वप यक्व थथे संस्था दु। तर दयां नं झी नेवाः फोटोग्राफर अथवा नेवाःत जुन येँयापिं, येँ, यल, ख्वपयापिं जुन रैथानेतय् चाहिँ छगू हिसिलाःगु चाहिँ छगू चाहिँ संस्था चाहिँ जिं चाहिँ थ्व इलय् चाहिँ एकदमै कमी ताय्का। अय्‌जुया चाहिँ अय् छगू दय्केमाल नि, झी छगू छप्पँ, छधी छप्पँ जुइमाल आः। कम से कम थ्व इलय् चाहिँ झीत सुयातं छुं समस्या परे धाःसा चाहिँ थवंथवय् चाहिँ सल्लाह ब्याकेमाः। सुयातं छुं समस्या परे धाःसा झी चाहिँ तुलतुल स्वयाच्वने मज्यू धयाः चाहिँ जिं चाहिँ यक्व ला मखु, 10म्ह 15म्हसित जिं खँ ल्हाये धुन। व कथं चाहिँ जिगु चाहिँ बिचाः चाहिँ छु धाःसा झीसं थ्व इलय् चाहिँ धाइ नि झी, छगू चाहिँ खँय् भाषा छगू उद्घाटन, धाइगु नि उखान छगू, छु अनिकालमा चाहिँ बिउ जोगाउनुपर्छ, छु छु अले हुलमुलमा जिउ जोगाउनुपर्छ धाइ नि। अले मौकामा हिरा फोर्नुपर्छ धाइ नि। न्ह्याबलें झीसं चाहिँ आः गय् यानाः ज्यू थ्व इलय् चाहिँ झी पहिला मनू म्वायेमाल। थ्व म्वायेगु लागि चाहिँ एकदम गुलि नं चाहिँ थ्व चाहिँ गाइडलाइन खः, थ्व फलो यायेमाल। अन नाप नापं झीथाय् चाहिँ झी नेवाःतय्गु चलन अनुसार चाहिँ गय् धाःबलय् नखःचखःबलय् चाहिँ झी छु छु नयेगु यानातःगु दु, व नयेगु चाहिँ भचा ध्यान बियाः सोचे यानाः चाहिँ नयेगु सुरु यात धायेवं झीगु समस्या भतिचा कम जुइ नि थें च्वं। उकिं यानाः चाहिँ रोग नाप चाहिँ झीगु ल्वायेगु चाहिँ प्रतिरोधात्मक शक्ति चाहिँ बढे जुइ नि। नाप नापं झीसं आः थ्व गुलि नं दुःख जुयाच्वंपिं अथवा झीत चाहिँ समस्या लानाच्वंपिं फोटो पत्रकारत, फोटो जर्नलिस्टत, फोटोग्राफरत दःसा झी थवंथवय् चाहिँ सल्लाह ब्याकाः झीसं चाहिँ सकेसम्म चाहिँ अय् छगू कोष चाहिँ खडा यानाः, मखु ला, झीसं चाहिँ झी दक्वं छगू मुनाः चाहिँ छथाय् चाहिँ, कोष धइगु मतलब धिबाया जक कोष मखु कि बिचारया नं छगू कोष धइगु। झी छु याये धइगु छगू बिचार जक झीसं चाहिँ पोजिटिभ बिचार जक तयाच्वनाच्वना खःसा नं झीगु चाहिँ छगू चाहिँ आत्मबल बल्लाइ, आत्मबल बल्लात कि नं झीसं चाहिँ न्ह्यागु याये माःसां याये फइ चाहिँ जितः चाहिँ भलसा। धात्थें दाइनं धयादी थें झी फुक्कं छधी छप्पँ जुयाः, फोटो पत्रकारत नं छधी छप्पँ जुयाः वंसा अवश्य झीसं चाहिँ जुन थौं दाइनं खँ ल्हानादिल, एकदमै बांलाःगु अथे खः। थ्व चाहिँ झी फोटोग्राफर जुन फोटो जर्नलिस्टपिनिगु जुन पुचः दु, संस्था दु, वय्कःपिन्सं अवश्य थ्व खँ थ्यनी, वय्कःपिन्त थ्यनी जुइ। जस्तै, झीगु नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ एकदम फोकस यानाः चाहिँ झीगु थ्व भाषाय् चाहिँ क्वेसन छगू दु। नेपाल भाषा ख्यलय् जक फोकस यानाः व्यावसायिक फोटोग्राफर जुइ फइ ला धकाः चाहिँ न्यनादीगु दु का। अवश्य नं जुइ फइ। गय् धाःसा झीगु थ्व नेपाल भाषा ख्यः धाःगु मतलब, नेवाः भाय् ल्हाःपिनिगु जक किपा कायेगु, नेवाः भाय् ल्हाःपिन्त जक किपा मियेगु धइगु जुइ मखु थ्व अर्थ चाहिँ, मखु ला। झीगु चाहिँ गय् धाःसा झीगु आःतक गुलि नं फोटोग्राफर विदेशं वइपिं ततःधंपिं फोटोग्राफरतय्सं नं नेपाल भाषाया फोटो खिचे यानाः चाहिँ इपिं तःमि जूपिं नं दु। पिने वइपिं नं। छाय् धाःबलय् झीसं कुमारीपिनि पुजायापिनि फोटो जक खिचे याये फःसा नं, व फोटो जक याःसा नं गुलि चाहिँ बांबांलाःपिनि कलेक्सन त जुइ फु। झीथाय् दुपिनि गुलि नं टेम्पल्स त दु, देगः त दु, उकी जक कलेक्सन याःसा नं झीसं चाहिँ फोटो व किपा चाहिँ झीगु नेवाःतय् पुचलय् जक मखु, गैर नेवाःतय् पुचलय् जक मखु, झीसं चाहिँ संसारभरि व किपायात चाहिँ मी फु। नाप नापं चाहिँ झीसं चाहिँ, जस्तै आः दाय् सिजन वल धाःसा झीगु थन आः गय् अवस्था जुयाच्वन धाःबलय् पिने पिने वःपिं गन गन वइच्वंपिं झीथाय् वयाः चाहिँ, येँ वयाः चाहिँ, काठमाडौं वयाः चाहिँ, लिपा वयाः चाहिँ, थ्व नेपाल मण्डलय् वयाः लिपा वयाः च्वं वःपिं वय्कःपिं चाहिँ फोटो खिचे याइबलय् चाहिँ थःगु किसिमया नेटवर्क दु। झी नेवाःतय् प्रति चाहिँ ज्याझ्वः जुइबलय्, इहिपाः जुइबलय्, न्ह्यागु जुइबलय् नं वय्कःपिं चाहिँ अब फोटो खिचे यायेत कि छु याये, गय् याये धइगु चाहिँ वय्कःपिं चाहिँ छगू नेटवर्क चाहिँ सिस्टम नं मदयाच्वने, जिं चाहिँ ताय्का छु, छगू चाहिँ ग्याप थें, छगू चाहिँ कन्ज्युमर व चाहिँ झीपिं चाहिँ बिचय् चाहिँ छगू ग्याप चाहिँ जिं ताय्का च्वनागु दु। अले उकी नं गय् ले धाःबलय् झीसं याये ज्यू छु ले धाःबलय् झी नेपाल भाषाया लागि चाहिँ फोटोग्राफी याये, मखु, जि ला नेपाल भाषाया सफूया जक फोटो खिचे याये, नेपाल भाषाया साहित्यया लागि जक याये, नेपाल भाषाया ज्याझ्वलय् जक फोटो खिचे याये वने, मेथाय् जि वने मखु धया धया च्वंसा ला अय् यानाः ला पोसिबल जुइ मखु। छाय्धाःसा झीसं आःतक खनाच्वंगु कथं चाहिँ साहित्य ख्यलय् जक वनाः चाहिँ छुके चाहिँ थाकु धइगु चाहिँ न्यनाच्वनागु दु। तर साहित्य ख्यलय् वनेबलय् नं थाकु धइगु गय् ला, मिसा नयेत, सुथय् बहनी नयेत चाहिँ गाला जुइ मखु, थाकुइ मखु। तर वइत चाहिँ थः फर्दर लाइफस्टाइल चाहिँ वइसं नं च्वय् थाहां वनेमाल धाःसा चाहिँ तसकं थाकुइ। अय्जूगुलिं जितः चाहिँ छु ताः ले धाःबलय् झीसं चाहिँ थ्व नेपाल भाषा धकाः धाःबलय् चाहिँ भाषा ख्यः धाःसा कि झीसं दक्वसित संस्कृति नं कःघायेमाल। झीसं जस्तै गुंद्यः जात्राया जक फोटो खिचे याःसां ज्यू, दँय्‌दसं बुंगद्यः जात्राया 115 तक छिं फोटो खिचे यानाः कलेक्सन यानादिसँ। व एक्जिबिसन छकः चाहिँ छिं चाहिँ थःगु हिसाबं एक्जिबिसन यानादिसँ अथवा छिगु सोसियल नेटवर्कय् तयादिसँ, मनूतय्‌सं उकी चाहिँ इन्ट्रेस्ट कयाः चाहिँ छिगु किपा न्याः वइ। जस्तै आः कुमारी जात्रा धाये, मखु ला, गाई जात्रा धाये, न्ह्यागु नं 10थाय् ला दु नि, सापारुयागु दु, चाहिँ येँयाः दु, आः यःमरि पुन्हि वइ, न्ह्यागु नं नखःचखःत यक्व दु नि। अले दरबार स्क्वायर, उलिमछि दरबार स्क्वायर दु, टेम्पल्स दु, देगःत दु। अय् चिजत झीसं चाहिँ किपा कयाः चाहिँ वइत नं चाहिँ कलेक्सन यानाः, तर याःसा चाहिँ बांलाइ। तर झीथाय् चाहिँ गय् चलन दु ले धाःसा झी नेवाःतय् चाहिँ धैर्य मदु। एकदमै धैर्य मदु का। जिं यक्वसिके खनाच्वनागु दु कि झीथाय् झी फोटोग्राफी लगे जूपिं चाहिँ यक्व यानाः झी, जिं थ्व आरोप लगे यानागु मखु, जि थः नं अथे खः। धैर्य चाहिँ मदु का। छकः आः थौं ज्या याये धुंकल धाःसा चाहिँ, आः व थौंया रिजल्ट कन्हय् माल का। आः थौं जि फोटोग्राफर क्यामेरा न्याये धुन, आः कन्हय् थ्व क्यामेरा ध्यबा उठाये माल का। आः कंसय् जि टप फोटोग्राफर जुइ माल का। दक्वस्यां थः म्हसी माल का। जि ला उलिमछि फोटो खिचे यानाम्ह मनू। जितः अन जात्राबलय् जितः मखु ला, जिं क्यामेरा ज्वनाः फोटो खिचे यानाच्वनागु। अय् धाइपट्टि चाहिँ झीगु चाहिँ व दइच्वंगु दु। जितः चाहिँ छु धायेमास्ति धाःसा झीसं निरन्तर रूपय् चाहिँ लगे यानातुं जुयाच्वन धाःसा चाहिँ थ्व पेसा चाहिँ जिं धया नि थ्व क्यालेन्डर चाहिँ पिकानाच्वना हे न्यनादिसँ। आः पहिला पहिला थ्व क्यालेन्डर पिहां वइबलय् 95 क्यालेन्डर पिकानाः चाहिँ डिस्ट्रिब्युसन जुयाच्वंगु क्यालेन्डर चाहिँ थौं चाहिँ 7000, 8000, 9000, 10,000 चाहिँ क्यालेन्डर पिहां वइच्वंगु धायेबलय् थ्व गय् धायेबलय् कन्टिन्युटी चाहिँ बी फय्के माःगु। भाषा ख्यलय् जुइमा, न्ह्यागु ख्यलय् जुइमा, झीसं कन्टिन्युटी बियाः चाहिँ झीसं कन्टिन्यू ज्या याना वन, झीके कलेक्सन त यक्व दयावन धायेबलय् चाहिँ व आइडेन्टिटी जुया वनी, कन्हय् वनाः चाहिँ। थौं चाहिँ राजमहेश सुवाल धाल चाहिँ छम्ह फोटोग्राफर खः, नाप नापं ए राजमहेश सुवाल धाःम्ह छम्ह क्यालेन्डर पिकाइम्ह फोटोग्राफर नि धयाः चाहिँ जितः मनूतय्‌सं गुलि गुलि छम्ह म्हसीकाच्वंगु दु नि। व धइगु नं छगू चाहिँ जिगु चाहिँ छगू आइडेन्टिटी कथं चाहिँ जिं कयाच्वनागु दु। अथे धइगु गय् धायेबलय् झीसं मेमेपिन्सं नं सुनानं भाषाया ख्यलय् चाहिँ ज्या यायेबलय् फोटोग्राफर जुइगु खःसा चाहिँ, मखु कलेक्सन याये नु ला झीगु नेवाः वसःया जक छम्हस्यां कलेक्सन याये नु ला, नेवाः वसः गुलि दु। नेवाःया नेपाल भाषा खँ ल्हाइपिं तिसा तिउति गुलि दु। मखु ला, नेवाःतय्‌गु तजिलजि गुलि दु, संस्कार संस्कृति चाहिँ छु छु दु, झीगु कर्मकाण्ड छु छु दु। अय् जक कलेक्सन याये नु ला, उलि जक याःसां नं झीसं चाहिँ आरामं चाहिँ बांलाःगु लाइफस्टाइल चाहिँ बिताये फइ नि। न्ह्यथनाः चाहिँ एकदम बांलाःगु। हजुर। अवश्य नं, धात्थें खः, झीगु नेपाल भाषाया, झीगु नेवाःतय्‌गु कल्चरय् धात्थें प्रयोग यानाः झीसं अथे यायेगु खःसा झीगु तजिलजित, धयादिउ थें यानाः वनेगु खःसा ला एकदमै यक्व विषयवस्तु दु। जस्तै थन फेसबुकय् हानं छगू क्वेसन वःगु दु, झी कृष्ण जोशी, वय्‌कः झी एकदमै नकतिनि झी थ्व कल्चर फोटोग्राफी चाहिँ लगे जूम्ह वय्‌कलं छु न्यनादिउ धाःसा, थ्व कल्चर फोटोग्राफी यानाः चाहिँ फ्युचर छु दु धकाः न्यनादिउ दाइ? जितः चाहिँ गथे धाःसा नि, जि थन चाहिँ छम्ह छु धाइ, छम्ह तःधंम्ह छम्ह फिलोसोफर छम्हस्यागु धापू चाहिँ थन न्ह्यथने मास्ति वः। व छु ले धायेबलय् स्वयां नं भविष्य धइगु स्वयां नं दइ मखु। झीसं ज्या यायेबलय् झीगु न्ह्यागु हे पेसा या न्ह्यागु हे याःसां नं भविष्य धइगु स्वयां नं दइ मखु। फ्युचर is एकदम ब्ल्याक, जेट ब्ल्याक जुइ। फ्युचर धइगु झीसं यायां यायां वनाः आफै बने जुइ नि। झीगु लागि पास्ट पास्ट वने धुंकल, कन्हय् छु जुइ छु स्यू। मखु ला। न्ह्यः झी उखुन्हु फागुन महिना 2019 तक ला चाहिँ थ्व कोभिड-19 वये न्ह्यः तक ला झी ला मज्जां च्वनादीगु खः नि। कोभिड वये सुनां स्यू। अय्‌जूगुलिं फ्युचर ला छुं चिज नं दइ मखु। यदि, मखु ला, सुं नं मनुखं, सुं नं ज्यायात चाहिँ कन्टिन्यू का जिं चाहिँ थ्व ज्या याये धयाः चाहिँ कन्टिन्यू यानाच्वन धाःसा चाहिँ व मनूयाथाय् न्ह्याःगु फ्युचर सुयां नं दइ मखु। जिं धाःगु छु ले धायेबलय् मनूतय्‌सं धाइ कि नेपालय् चाहिँ आः वेडिङ फोटोग्राफी फ्युचर दु धयाः मनूतय्‌सं खुब वेडिङ फोटोग्राफी इन्भेस्ट यात, क्यामेरा गुलि लगानी यात। आः वेडिङ फोटोग्राफी झ्याप्प दिल, आः पार्टी प्यालेसयात पर्मिसन मदुनि, ततःधंगु फाइभ स्टार होटलय् जक भ्वय् जुयाच्वंगु दु। अले चिचिधंगु मेमेगु पार्टी प्यालेसयात पर्मिसन मबीनि धायेबलय् वेडिङ फोटोग्राफी नं दित। आः धाइ, आः गुम्हस्यां चाहिँ न्हापा न्हापा छगू टाइम चाहिँ स्टुडियो फोटोग्राफी एकदम चले जू, पासपोर्ट फोटो खिचे, अन भिसा एप्लाई यायेथाय् च्वंथाय् अन पासपोर्ट साइज फोटो खिचेबलय्, भिसा एप्लाई यायेत खिचेबलय् एकदम चले जू धयाः यन। व नं कम जुल। मतलब का फ्युचर, सुयां नं फ्युचर मरु। जुन मनुखं निरन्तर रूपमा मेहनत यानाः कन्टिन्यू ज्या यानाच्वनी, व मनूया चाहिँ फ्युचर दइ। मतलब छम्हस्यां धाःगु चाहिँ छु ले धाःसा, छ चाहिँ तःधंपट्टि चाहिँ छ चाहिँ चले मजूम्हपट्टि चाहिँ एकदमै ज्या मरुम्हपट्टि छुं हे चाहिँ छ चाहिँ, वही भाषां धायेगु खःसा, वही भाषां धायेबलय् भतिचा थन दक्वसिनं थुइकेत थाकुइ। जिं नेवाः भाषां तुं धाये। थ्व गय् वय्कलं छु धयादी धाःसा मुख्य खँ चाहिँ छ चले मजूम्ह डाक्टर जुइ स्वयां, बरु चले जूम्ह सार्की जु हँ। चले मजूम्ह डाक्टर स्वयां चले जूम्ह सार्की जु छ बरु। छं चाहिँ नां नं कमय्, दां नं कमय्, छं इज्जत नं कमय्। चले मजूम्ह डाक्टर, इन्जिनियर चाहिँ ज्या मवः। हे मतलब गय्, छं यक्व आखः ब्वना का, यक्व ब्वना तःधंम्ह मनू जुल, एकदमै चाहिँ तःधंम्ह मनू जुल, यक्व ब्वना चाहिँ पास याना वल, डाक्टर जुल का, इन्जिनियर जुल का। तर छंके ज्या हे मरु, मनूतय्‌सं नाप खँ हे ल्हाये मसः, डिलिङ हे याये मसः, मनू नं नवाःबलय् झर्के जुयाः तं चाया छ्वः, मनूतय्‌सं छन्त ज्या ब्यूबलय् मालक ज्या मयाः, अय्‌जूगुलिं ला थौं छकः पो ज्या बी, कन्हय् ला बी मखु नि वं। अय्‌जूगुलिं छु जुइ धाःबलय् बरु वइसिबें बांलाःगु ज्या छु धाःबलय् बरु सार्की जुया च्वँ, बरु चले जूम्ह सार्की धइगु मतलब सुनां चाहिँ बहनी तक लिये मलाः का, छपा छजु लाकां चाहिँ पालिस लाः, निका निका तक काःसां नं, न्हिच्छि ला वं सलं सः लाकां पालिस याये लाइ नि। अय्‌जु धाःबलय् सलं सः जु धाःबलय् वं ला छुं मखुसां न्हिं हे वं चाहिँ 200-400, 500, 1000, 1000 जामं कमय् तिल, महिनाय् ला 30-40 हजार वं हे कमय् नि। अय्‌जूगुलिं चाहिँ चले मजूम्ह डाक्टर जुइसिबें, इन्जिनियर जुइसिबें, चले जूम्ह सार्की जूसां ज्यू धाःगु कारण चाहिँ व खः। अय्‌जूगुलिं कल्चरया फोटो खिचे याना धइगु ला गुगुं हालतय् नं व मनू चाहिँ ब्याकवर्ड जुइ हे मखु, न्ह्यःने लाइ हे मखु। अय्‌सां कल्चरल फोटो धइगु ला कन्हय् वनाः उइ भ्यालु यक्व हे दइ छु। जिंके आः पुलां पुलां कल्चरल फोटो यक्व दनि, जिं व अझ एक्जिबिसन नं मयानि, क्यने मक्यनि छु का। अय् मतलब व धइगु चिज आः जिं चाहिँ प्रोफेसन नं बिस्तारै मेमे यानाच्वनागु ज्या जुल। आः गुगुं नं दु, वेबसाइट दु, यक्व चाहिँ नेपाली कल्चरया बारे चाहिँ नेवाः कल्चर, नेवाः तजिलजि धयागु वेबसाइट दय्‌काः चाहिँ फोटोत वयाच्वंसां नं फ्युचर चाहिँ फेरि यक्व बांलाः। जितः चाहिँ अवश्य, झी ठीक छ दाइ, एकदमै यक्वसितं एकदमै जिं नं यक्व दाइ नाप खँत न्यने दत, अन दाइ नाप जुन खँ ल्हाना यक्व खँ नं सीके दत। आः थ्व जुन आः झीगु फोटोग्राफी, जस्तै आः थ्व फिल्डय् लगे जूपिं दु, अवश्य थ्व टाइमय् चाहिँ एकदमै झीत थाकुया च्वंगु दु। दाइनं धयादी थें थ्व टाइमय् जस्तै ल्यान्डस्केप फोटो खिचे याइपिन्त नं एकदमै थ्व इन्भाइरोमेन्ट नं एकदम ठीक छ, या चाहिँ हेरिटेज सम्बन्धी फोटोग्राफी याइपिन्त नं एकदमै अपर्च्युनिटी दु। तर थ्व अपर्च्युनिटी झी लिपाया लागि चाहिँ धनया रूपय् सम्पत्तिया लागि चाहिँ अवश्य जुइ। आः जस्तै दाइके आः छगू पर्सनल चाहिँ खँ, पर्सनल हानं छकः जि वने, यक्व ई नं फ्री मखु दु। आः थ्व फोटोग्राफी जुन आः थ्व टाइमय् चाहिँ न्ह्याम्ह नं क्यामेरा छगू दयेसाथं जि फोटोग्राफर धकाः वइ। थ्व जुन दाइ, थ्व जुन वइच्वंगु दु, थुइत चाहिँ गय् थें च्वं दाइ, स्वयेबलय्? थ्व समय खः, मखु ला। समय थ्व ई खः, थ्वइत चाहिँ झीसं दिके फइ मखु। गुगुं जमानाय् चाहिँ, जिं न्हाचः छकः, न्हाचः इतिहासया बारे धाये धुन। अपाय्‌पाःगु फोटो थःत माल, अपाय्‌ग्वः क्यामेरा दय्‌काः फोटो खिचे यायेमाः ई निसें या, क्यामेरा चाहिँ न्यानाः तयेगु धइगु ला खँ हे मरु, क्यामेरा धइगु ला ततःधंपिं साइन्टिस्टतय्‌सं जक चले चिज न्हापा न्हापा। क्यामेरा चले याइम्ह मनू जि फोटो खिचे यायेमाः धाल कि व साइन्टिस्ट यासें कुसा जि। अय्‌गु ई नं निसें कयाः आः थौंया ई तक वःबलय् चाहिँ, न्हापा चाहिँ जितः लुमंकाः जिथाय् खिचापुरी त्वालय् हे। आः जितः थ्व खँ धायेबलय् थःत न्ह्यवासे। आः खिचापुरी त्वालय् जिं सीक सीक व एरिया भरि चाहिँ जम्मा मोटरसाइकल निगः जक दु छु। होन्डा कम्पनी मोटरसाइकल निगः दु का। अब मोटरसाइकल निगः धइगु गय् धाःबलय्, अब व छेँय् च्वंपिं मनू दुहां वल कि, ए, थ्व मनू दुहां वल का धयाः स्यू का। छाय्‌धाःसा मोटरसाइकलया आवाज भर्र वइ छेँय् दुहां वनी। आः जुजुं गय् जुल धाःबलय् छेँ खपतिका स्वंगः मोटरसाइकल दु सा। नर्मल मनूपिं थें स्वःसा, बायु छ, किजायु छ, दाइयु छ, ततायु स्कुटर छ, केहेँयु छ धायेबलय् व निगः स्वंगः प्यंगः चाहिँ छेँय् चाहिँ भेहिकल दये धुंकल। व अवस्था चाहिँ न्हापा क्यामेरा मरु, न्हापा चाहिँ क्यामेरा छगः दत कि व छेँय् ओहो, थुपिं ला एकदम हाइफाई। छगः क्यामेरा दत कि बाबा, थुपिं ला खतरा हाइफाईपिं मनूत खनी का। एकदमै गजब धइगु चाहिँ इम्प्रेसन जुइ छु न्हापा चाहिँ। अले मोटरसाइकल दत कि ला एकदमै गजब का। अले साइकल चाहिँ दत कि गजब खँ का। न्हापा झीत लुमंकथं चाहिँ, थन येँ चाहिँ झीथाय् चाहिँ काठमाडौँलय् साइकल भचा बांलाः साइकल दुम्ह, हिरो साइकल, एटलास साइकल दुम्ह ला व भचा खतरा बांलाःम्ह का, व एकदम चानचुन मनू मखु नि व, का धाइगु का व टाइमय्। व इलंनिसें कयाः आः स्वयेबलय् चाहिँ क्यामेरा छगः दत कि फोटोग्राफर धाइगु खँ स्वयाः नं, छगू त व धइगु चाहिँ छगू साधन जक खः, थौंकन्हय् कलम दुथें का, झीके डटपेन ग्वःपु दु धाःबलय् कलम ग्वःपु ग्वःपु का, ल्याः मदु, व च्वयेगु जक खः। तर व कलम चाहिँ न्ह्याथे न्ह्याथे छिके बांलाः न्ह्यागु हे दःसां नं छिके जिगु ल्हातय् कलम छपु दत, जि साहित्यकार गुगुं हालतय् नं जुइ मखु। जिं व कलमं आखः च्वइ जुइ, छगः निगः आखः च्वइ जुइ, मखु ला। जिं व कलमं चाहिँ च्वःगु आखः जिं ब्वनी जुइ, जिं जिगु जःखः च्वंपिन्त ब्वंकी जुइ, जिगु परिवारपिन्त ब्वंकी जुइ, जिं व आखः च्वया, अथवा जिगु अफिसय् च्वंपिं मेपिं पासापिन्त जिं ब्वंकी जुइ। तर व कलमं च्वःगु आखः चाहिँ साहित्य जुइमाः धइगु मखु। अय्‌जूगुलिं सुइके नं ल्हातय् क्यामेरा दु धाःसा, व क्यामेरा दुम्ह मनू फोटोग्राफर हे जुइमाः अथवा फोटोग्राफर नं प्रोफेसनल हे जुइमाः। व चाहिँ फोटो खिचे कि व एकदम भयंकर बांलाः फोटो वयेमाः धइगु दइ मखु। तर व बिहाइन्ड the जुन क्यामेरा दु नि, व मनूया भ्यालु एकदमै दु। अय्‌जूगुलिं चाहिँ क्यामेरा दत धायेवं फोटोग्राफर जुइ धइगु चाहिँ, जितः चाहिँ, जि चाहिँ फोटोग्राफर धायेबलय् थःम्हं थःत धायेमास्ति वःसा धाःसां ल्याः मरु। तर प्रोफेसनली चाहिँ ज्या यायेबलय् अथवा प्रोफेसनली ज्या यानावंबलय् सक्सेस जुइगु अथवा मनूतय् न्ह्यःने चाहिँ व फोटो भ्यालु बीगु, हानं छपा फोटो भ्यालु बढे जुया मज्यू। गबलें गबलें गय् जुइ, व छु धाइ नि व छु। भचुवा चिथाला धाये, फ्याट खिचेले पट्ट बांलाः फोटो वया चाहिँ, ओए, गजब बांलाः फोटो, छगू फोटो ला गजब का, फेसबुकय् तःसां भयंकर लाइक वइ, इन्स्टाग्रामय् तःसां लाइक वइ, ट्विटरय् तःसां उके चाहिँ कमेन्ट वइ, अय्‌जूगुलिं ला भयंकर थें जुइ। अले व भ्रमय् चाहिँ च्वने मज्यू। छाय्‌धाःसा फोटोग्राफी धइगु उलि अःपु ज्या चाहिँ मखु। एकदमै मेहनत यायेमाःगु चिज खः। उके नाप नाप चाहिँ फोटोग्राफी मापन जुन छ फोटोग्राफर खः अथवा जि फोटोग्राफर खः धइगु मापन धइगु व फोटो निपा बांलाः वल धायेवं जुइ मखु, क्यामेरा झुने धायेवं जुइ। व विषयलय् सय्‌के माल, सीके माल। व उके पाखें चाहिँ छुं थःगु पेसा चलाये फय्‌के माल, उके पाखें छुं आम्दानी थः जुइके फय्‌के माल। दक्व चिज याये फःसा तिनि व मनू चाहिँ प्रोफेसनल अथवा बांलाःपट्टि फोटोग्राफर। अदरवाइज व मनू चाहिँ जि फोटोग्राफर खः धया धाःसा, व थःम्हस्यां लागि जक फोटोग्राफर खः धयाच्वंसा छुं ल्याः। यक्व यक्व एकदमै, एकदमै दाइनं जिगु मन थिक चाहिँ थ्व, ठिकै चाहिँ लिसः बियादिल। अवश्य नं, न्हू वइपिं गुलि नं थ्व फोटोग्राफी झी पेसाय् गुलि नं दुहां वइपिं दु, वय्‌कःपिन्सं अवश्य नं दाइनं धयादीगु खँ थु जुइमाः, अवश्य वय्‌कःपिनिगु दुनुगलं तक थ्व खँ थ्यन जुइमाः। अनु, जिं हानं मेगु, थुके छगू मेगु लुमं ठ्याक्क लुमं साथ छगू थपे नि, छगू चित्त हाकः थपे का। थौंकन्हय् मनूतय्‌के दक्वसिके मोटरसाइकल मोटर दु का छु। हजुर। मोटर दु धायेवं तुं व माइकल सुमाखर ला जुइ मखु नि, वर्ल्ड च्याम्पियन ला जुइ मखु नि। अथवा व प्रोफेसनली चाहिँ वं ला बाइक चले धायेवं तुं, व प्रोफेसनली वं चाहिँ एकदम चाहिँ ह्यान्डल याये फइ मखु नि, हरेक चिज का। जिं मतलब न्हाचः कलमया जिं एक्जाम्पल बिया थें तुं, कलम छपु दत धायेवं तुं व साहित्यकार अथवा कथाकार अथवा एकदम लेखक जुइ फइ मखु। अथे क्यामेरा धइगु थौंकन्हय् नर्मल चिज का, मोबाइल न्यात कि क्यामेरा क्वछुं वइ जमाना वयागु। आः जुजु ला, हरेक चिज का, न्ह्यागु न्यासां, लिपा जुइबलय् ला घण्टाक लगे जू, मेगु न्ह्यागु सामान न्यासां मोबाइलय् क्वछुं वइ थें च्वं छु द ला। अय्‌जूगु टाइमय् ला न्ह्याम्हस्यां हरेक दइ। आः झी न्हापा 1500 मोबाइल न्यात कि क्यामेरा छपु क्वछुं वइ थौंकन्हय्। अय्‌जूगुलिं अब अवश्य नं, दाइनं धयादीगु थें, थ्व झीगु फिल्ड यक्व हे दुःख सीमाः, एकदमै धैर्य धारण यानाः छपा फोटो कायेत यक्व धैर्य धारण यानाः चाहिँ झी च्वनाः चाहिँ प्रतीक्षा यानाः फोटो कायेमाः। अवश्य, थ्व फुक्क झी गुलि नं फोटोग्राफर दु, वःपिं फोटोग्राफर दु, ज्या यानाच्वंपिं दु, वय्‌कःपिन्सं अवश्य थ्व खँ जुल। थौं दाइनं यक्व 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 थौं जिमित शिक्षा थें नं जुल छगू। अय्‌जूगुलिं चाहिँ यक्व यक्व सुभाय् बिसें, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः कचां चाहिँ न्ह्याकूगु थ्व फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिं सकसितं न्हूदँया 1141 लसताय् न्हूदँया भिन्तुना बिन्हु, झी राजभाइ सुवाल दाइयात न्हूदँया भिन्तुना बिसें थौंया ज्याझ्वः क्वचाय्‌के, यक्व यक्व सुभाय् दाइ। सुभाय्। जितः नं थ्व कोरोना टाइमय्, थ्व कोभिड टाइमय् चाहिँ नवायेगु जितः ह्वःताः बियादीगुलिं National Forum of Newah Journalist, Newah पत्रकार राष्ट्रिय दबूयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं आः थौंकन्हय् झीसं चाहिँ आः बिचाः यायेमाः छु धायेबलय् हुलमुलमा जिउ जोगाउनु, अनिकालमा बिउ जोगाउनु धायेत नि झीसं चाहिँ बिउ नं जोगाये माःगु दु, अनिकाल नं वइच्वंगु दु, झी चाहिँ हुलमुलय् जिउ नं जोगाये माःगु दु। अय्‌जुयाः चाहिँ झी थःम्हं थःम्हं चाहिँ झीसं चाहिँ भचा, जि थ्व जिगु पासा खः, जि मचाबलय् निसें पासा खः धयाः चाहिँ मास्क मतसे चाहिँ सतिक च्वनाः खँ ल्हाये यानादी मते। अले छेँय् परिवार जूसां नं सुं नं छेँनं पिहां वनाः वःसा चाहिँ व परिवारयात नं विश्वास याये मज्यू। जिं ला थौंकन्हय् गय् यानाच्वनागु दु धायेबलय्, छेँनं पिहां वनीबलय् चाहिँ दक्वसिकें कोरोना दु, जिके जक मदु, थुमिसं द फुंकी धयाः ग्यानाः मास्क तयाः वनेगु। अले छेँय् दुहां वये धुंकाः चाहिँ जिके कोरोना दु, जिथाय् छेँय् च्वंपिं परिवारके स्वइके नं मदु, अय्‌जुयाः जिगुपाखें फुनी धयाः चाहिँ ग्यानाः चाहिँ थः सतर्क जुइ। व सचेतना अपनायेगु लागि चाहिँ थः परिवारपिं नाप खँ ल्हायेबलय्, अझ भचा थजिपिं जुल धाःसा, 60 वर्ष च्वय्‌पिं सुं दःसा चाहिँ खँ ल्हायेबलय् चाहिँ झीसं चाहिँ खँ ल्हायेत न्ह्यःने वंबलय् पहिला मास्क तयाः चाहिँ वनाः खँ ल्हाये यायेमाल। अले हानं झीगु भचा बांमलाः नेवाःतय् जिं यक्वसिगु खनागु चाहिँ जितः धायेमास्ति वल धाःसा व मास्क तल, अले तये धुंकाः तये ज्यासिल व मास्क म्हिचाय् तये छु हानं। अले म्हिचाय् तयेबलय् हानं व हे मास्क लिकानाः तयेगु छु। अले व छता चाहिँ गबलें यानादी मते, छाय्धाःसा व मास्क ला छकः तये धुंकल ला संक्रमण जुन किसिमं कोरोना भाइरस जुन व दःसा द्यःनेपट्टि च्वंच्वं दइ। झीसं व क्वःछी धाये ला द्यःने ल्यूने ला ल्वाक जुइ नि। अले हानं तयेबलय् ला व दुने नं लात, पिने नं लात। अय्जूगुलिं चाहिँ व ल्वाक जुयाः नं चाहिँ झन दुने सासलय् चाहिँ दुहां वनीगुलिं चाहिँ मास्क चाहिँ छकः तये धुंकल चाहिँ व चाहिँ एकदम हे उके चाहिँ छकः तये धुंकूगु मास्क छु धकाः मतिइ तयेमाः धाःसा, आः थ्व चाहिँ कोरोना भाइरस दुगु चिज खः, थ्वयात चाहिँ जिं बांलाक तयेमाः धयाः चाहिँ व मास्क चाहिँ कोरोना भाइरस सम्झे जुयाः चाहिँ व्यवहार यायेमाः छु। झीथाय् चाहिँ झी नेवाःत यक्व संक्रमित जुयाच्वंगु कारण चाहिँ छगू थ्व नं खः कि मास्क चाहिँ मास्क रूपय् व्यवहार मयाः छु। मास्क चाहिँ रुमाल का, झीगु म्हिचाय् तयेगु रुमाल थें फरक मास्क तयेसे ला कुचुक म्हिचाय् तयेगु, हानं सुरुक्क लिकाः स्वाराक तयेगु। अय् चाहिँ गबलें यानादी मते। छाय्धाःसा मास्क चाहिँ मास्क हिसाबं मास्क छकः तये धुंकाः अन कोरोना दु धयाः बिचाः यानाः चाहिँ वयात चाहिँ बांलाक झी न्हाय्‌निसें अथवा छेँय् दुहां वयेबलय् छेँय् लुखाय् जिमिसं थन नकिता यानादी दु। लुखाय् चाहिँ लाइनं मास्क झुन्डायेगु, मास्क व नं कन्हय् युज याये ज्यू खःसा। मखुसा बरु युज एन्ड थ्रो वाला मास्क न्यायेगु, थौं तल, फुत्त वांछ्वयेबलय्, आः 100 रुपियाँ 200 रुपियाँ 5 तकं लाः, तल वांछ्वयेबलय् बरु व हे बरु दक्वसिबें याउँसे वनेगु। उलि धासें जिं नं थौं बिदा वने। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् छितः नं। धात्थें अवश्य खः, दाइनं धयादीगु थें, झीसं मास्क रुमाल थें रूपय् चाहिँ प्रयोग याये चाहिँ मज्यू। सकसित थ्व लाइभ स्वयाच्वनादीपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिं नेपाःमिपिन्त अवश्य थ्व धात्थें राजभाइ सुवाल दाइनं धयादीगुलिं झीसं गनं नं वयाः मास्क प्रयोग याये धुंकाः चाहिँ व मास्क सुरक्षित रूपं चाहिँ डिस्पोजेबल खःसा डिस्पोज यायेमाल, मखुसा हानं रियुज याःसा अवश्य दाइनं धाःथें लुखाय् नकिं तानाः चाहिँ झ्वलिक मास्क खानाः चाहिँ हानं कन्हय् हानं उकी युज याये किसिमं चाहिँ यानादीत इनाप याना। थौं थथे थौंया थ्व प्रत्यक्ष लाइभया चाहिँ जि थनं बाय् उजं थन च्वना, ज्वजलपा, जय मांभाय्।